के बात होगी? किड्डा चिंता में बैठी तू आड़े? हैं? हे भगवान, ओ। के बताऊं स्याणा, 6 महीने हो गए छोरा ने मरे, पर मन्ने न्यू लागे उरे किते हांडे फिरे है, सारे काम करां हां, मेरा मन तो ना उतरता जणू काल की बात से। स्याणी, तन्ने जन्म दे रखा था, अपना छोरा था, याद के भूली जा से, तो भगवान जड़े राखे ना उड़े रहना पड़े से। एक बात बताओ ना, हम तो सबर कर लेंगे, अर ना करांगे तो किसके आगे रोवांगे? उस बहू ने क्यां में बाड़ां, उसके बालक ने टिलक, कोई गोदी ना आंगली, के उम्र हुई है उसकी? या चिंता मतना खाओ से। मैं देखा, हमने किसे बुरे नहीं करे, दे भगवान ने किसी दशा कर दी म्हारे में, कड़े ल्याए खड़े कर दिए। मैं मर जा रिश्ता सा कटा बीमारी है, ना भगवान ने छोरा प्यारा करया। न्यू कहा करे राम जी महाराज, सेर दूध अर एक पूत तो बैरी दुश्मन ने भी दिए। अर एक आँख के मीचे के खोले, म्हारा एक छोरा था, वो राम ने खोस लिया, हम क्यां के लागांगे? तो स्याणी के करां? चाहे दिन रात रोई जावां, देख, वो तो ही उल्टा आवे कोनी। आवे तो कोनी स्याणा। फिर वो न्यू कहा करे स्याणे आदमी। फिर मैं अपना मन कुकर समझाऊं? देख, तो समझाना पड़ेगा, बस ना रो। के बणगी वा बणगी। वो स्याणे आदमी कोनी कहा करे, कितना प्यारा क्यों ना हो, उससे भी ना सर जाया करे। बेटा, भीतर ते लिकड़िया ना, एक बार माँ कह दिया कि मन्ने 6 महीने हो गए रोंदे ने। बस रो ना, न्यू तो मैं भी कह दूं, बेटा भीतर ते लिकड़िया आ जा, हैं? पर रो ना। भीतर ते लिकड़ा है कि वो? न्यू तो मैं भी रोण लग जाऊंगा आड़े, मैं भी कहण लग जाऊंगा, बेटा राहुल आ जा, बेटा राहुल आ जा। इसे का बस कोन चाले, इसी से का गया। तेरा बेटा सपने में ना दिखा हमने। न्यू पता। बहू आ जाएगी, न्यू कह देगी, "आड़े बैठ के रो, मैं क्यां के लाग के रोऊं?" कितने दिन हो गए, वो सोगड़ा बन गया। खुल के रो भी नहीं सकते, किसी ने दुख कह भी नहीं सकते। दुनिया मजे लेने की है। ये तो संसार है स्याणी, हंस भी गा, मजे भी लेगा और रो भी गा। किस किस ने देखां, किस ने ना। स्याणा, मेरा एक काम कर दे, इस बहू ने इनके घरां घाल दे। अड़े क्यां में बाड़ांगे, क्यां के लावांगे? या बात भी तो ठीक है स्याणी। मैं एक बार चौधरी धोरै फोन करके ना बतला के फिर लेके जाऊंगा इसने। स्याणी, पहाड़ जोर जिंदगी हो है, बहू की कुकर कटेगी। थमने न्यू कोन लगदा के इस बहू के आया पाछे सारे उल्टे दिन लग गए? इसी घड़ी का पैर टेक्या था इसने, घर का उठ मटीला हो गया। मन्ने ना चाहिए या बहू स्याणा, मन्ने ना चाहिए। किसी बावली बात करे स्याणी, बहू का के कसूर से? हैं? तमने लागे बहू का कसूर कोनी। बाजे बालक का इसा पग फेरा हो है, अक सब क्यां के ठाठ हो। अर बाजे बालक का इसा पग फेरा है, अक सब क्यां का उठ मटीला कर दे। स्याणा, तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरा बेटा इसे की वजह ते गया, मन्ने ना चाहिए वो, इसने भेज दे। तो कित ते ल्याऊं बेटा, तू न्यू बता, मैं कित ते ल्याऊं मैं? मेरा भी जी बाळा सा। मन्ने या ये भूंडा लागे सा, न्यू बता दे मेरा बेटा राहुल। मन्ने या बहू दिखे ना जी, मेरा बेटा मेरे छाती चढ़ जाया है। स्याणी, ये बहू का कोई कसूर कोनी, इसने दोषी ना बनावे। ठीक है, जड़े परमात्मा लीले तंबू जड़े राखे से ना, उड़े रहना पड़े हर आदमी ने। और आज के खाया, के खेले मेरे बेटे ने। राखां किसको राखां, कोई सहारा कोनी। मैं तो तू ठीक जी, मैं तो कहूँ सूं, इसने टपा दे, किसे और पड़ोस का छोरा का लत्ता उड़ा दिया तो उसने भी खा गया, पर मेरी मानने कोनी। मैं छोड़ आऊंगा इनके घर ने, ठीक से। इनके घर किस दिन करेंगे, वो कर लेंगे, किते भी आओगे, तू रो ना बस। देखो, रो ना। चलते खाते चाल आऊं, आड़े तू के गोल करना है? चल, मैं आऊं। तू कोनी आओगी तू आड़े? ना, तू बैठ बैठ सुकेगी, हैं? मैं भी देख, काल भी कहूं था तो काल भी सारा दिन रोई साड़े बैठ के ना, और काल आती तन्ने फिर आज न्यू मिले। तो मैं के करूं, मन्ने वा बहू दिखे पीपल ओड़े बैठे। मन्ने इसे बुरी लागे वा, मैं किसे ने कह नहीं सकती। अपने पे पहाड़ सा टूट रहा सै, और पहाड़ सा बहू पर टूट रहा सै। अरे मैं तन्ने कह ना, घर क्यां तै बतला के ना, जी छोड़ आऊंगा इसने। उसने तो और कसम मिल जाएगा। तैयार बैठे हैं, माँ ने बेटा कोनी, अर मेरी छोरी ने पूंछी बांधणिया कोनी। किसका पूंछी बांधेगी वा? अपनी ताली में लिए हांडेगी। के करया जाए, तू न्यू बता। हैं? माम्या तो जा रहा कोनी, छोरे ने जाके ले आऊं। हैं? अपण गुड़िया पूंछी बांध दे उसका। हर आदमी कर्म हो है, जिस कर्म में लिख्या हो ना, उसने कोई कोनी मेट सकता। और अपनी जिंदगी में ना अपना छोर के सांस इतने थे स्याणे। पहले भी तो एकला सारा जाया करदा, सारा हांड्या करदा, इस बहू का पाछे लिख्या गया कर्मा में, पुट्ठे कर्मा। हे भगवान, के कड़े जावां, कड़े नहीं। बहू का तो के कसूर सै, या बहू का कसूर मानस। हाँ जी। भाभी, राम राम। राम राम देवर। ठीक सो के? हाँ, मैं तो ठीक हूँ। के बात, आज भी उदास दिखो कती? रविंद्र, न्यू बता, मैं उदास हो चाहे खुश हो, तन्ने के लेणा है? भाभी, यो जो थारा दुख है ना, मेरे पै देख्या ना जा रहा। देख रविंद्र, मेरी जिंदगी में दुख लिख दिए मालिक ने, ये तो भुगतने पड़ेंगे। तेरे ते देखे जाओ या ना देखे जाओ, तो भाभी, मेरा के फर्क पड़े है? इस दुख ने है ना, तू सुख में बदल सके है। मैं कहूँ ना, उस बात पर गौर कर ले तू। के गौर कर ल्यूं? तू सारी हाण क्यों दिमाग खराब करे करे? तन्ने बेरा है नी, मैं किसी दूसरे के बारे में सोच भी कोनी सकूं। और तू बार बार वे ही बात करेगा जो मन्ने पसंद कोनी। तो भाभी, या जिंदगी न्यू ना कटे, और ऊपर तै या भरी जवानी, कुछ तो सोच तेरे बारे में। मेरी भरी जवानी हो चाहे मैं बूढ़ी हो, मैं अपने आप जिंदगी काट लूंगी। इसमें किसी ने दखल अंदाजी देने की कोई जरूरत कोनी। भाभी, कहना आसान है, करना बहुत मुश्किल हो जावे है। तेरे प्रॉब्लम ही के है? मेरी जिंदगी मैं किस तरह जियो? मेरा प्रॉब्लम यह है कि तू तेरी जिंदगी दुख तै काटण लाग रही है और मैं तेरे ते सुख देना चाहूँ हूँ। या तू सोचे नी मन में, या कदे भी कोनी हो सके। इस ख्याल ने मन तै काट के बगा दे। भाभी, मन में तै काट दूंगा, फिर दिल में तै आप ते कोनी काटण पाण लाग रहा मैं। तू बोलण के लाग रहा, न्यू तो देख ले, मैं किसी की लुगाई थी। थी, या है तो बात मैं कहण लाग रहा हूँ। थी, वो जा लिया टाइम, वो वापस ना आने का। तो हमेशा के लिए उसका नाम जुड़या रहेगा, मिटदा कोनी वो। जे तू मेरी हो जाएगी ना, तो उसका नाम मिट जाएगा, तेरे के लिए मेरा नाम जुड़ जाएगा भाभी। देख रविंद्र, मैं नी तेरे आगे हाथ जोड़ूं, ना करया कर ये काम। मैं कोनी उसका नाम हटाना चाहूँ, मैं न्यू चाहूँ सारी जिंदगी उसी के नाम का सहारा जी लूंगी, और कुछ कोनी चाहिए मन्ने। अच्छा, पागल तो हो जाया करे इंसान, फिर पागल की हद पार कर जाया करे। आज बेरा पाट्या मन्ने इस बात का। तू यो सारी हाण जो रस्ता रोके नी, कोई न कोई देखेगा नी अड़ोस पड़ोस में, मन्ने गलत समझेगी। क्यों, पहले घणे ताने मारे लोग भी आपका आदमी ने खागी, जीण दे मन्ने। भाभी, ये जो ताने लोग मारे हैं ना, ये तेरे कोनी, तेरे तै ज्यादा मेरे चुभण लाग रहे हैं। लोग बोल तेरे ताई हैं, दर्द मैं फील करूँ उनका। देख रविंद्र, मेरा तो सब कुछ वो ही था, मैं विधवा बन के जिंदगी काट लूंगी, तन्ने इस बात का कोई मतलब कोनी। तेरा रास्ता नाप ले आगे न होगे। भाभी, यो रास्ता तो मैं नाप लूंगा, फिर ये रास्ता मैं तेरे के लिए नापना चाहूँ हूँ, ना कि एकला। और यो तेरा हाथ है ना, मैं हमेशा खातर थामना चाहूँ हूँ। तन्ने कै बार समझा दी, तू मेरा हाथ ना लगाया कर, तन्ने शर्म कोनी आवे? मैं विधवा हूँ, विधवा। तो भाभी, तू सुहागण बन सका है, तू समझ इस बात ने, तेरे पास मौका मिलण आण लाग रहा है। मन्ने लेणा कोनी यो मौका, ठीक है नी? ठीक सै भाभी। अरे एक बात और कहूँ, तू नी तेरे काम पर ध्यान करया कर, तेरा माँ बाप ने संभाल ले। क्यों रास्ता में आया करे तू रोज? तेरे पर तो ध्यान हटे ना, जिब किते मैं काम लागूं, किते काम करूं और किते ध्यान जावे। मेरा पूरा ध्यान दिन रात तेरे ऊपर रहे है। क्यों रहे है? क्योंकि और बतेरी छोरी है। जरूरी कोनी मैं हूँ इस गाम में। भाभी, जे और गेली मन्ने हांडना होंदा ना, तो तेरा पीछा ना करदा, मैं उनके गेले हांडदा, लेकिन मेरा प्यार तो सिर्फ तू है। एक बात कहूँ के, जे मेरा सासू ससुरा ने बेरा पट गया नी, तू रोज रास्ता रोके, मेरा जीना दूभर कर देगे। यह तो कहूँ भाभी, देख, मेरी भी जिंदगी दूभर हो रही है तेरे बिना, अर तेरी भी। अर देख, लोग जो तेरे ताने दे हैं ना, के बताऊं मैं, मेरे कालजे में जा जा लागे हैं। क्यों कालजा में लागे? न्यू बता दे नी, मैं लागू के हूँ तेरी? एक भाभी लागू, उसे नाते ते बात करया कर। अर न्यू बता, राहुल ने तेरे करया के है? बीच रास्ते छोड़ के चल गया तने। बकवास नहीं मार देगा। जो राहुल कर सका नी मेरे खातर, वो किसी ने ना करया होगा। हाँ। इस बात ने मैं समझ सकूं। अर वा तो मालिक की मर्जी है, उसने पूरी जिंदगी मेरा साथ कोन दिया, उसमें उस बेचारे की क्या गलती है? हाँ, तो मेरे ते भी मालिक की भेजणिया है तेरे धोरै। देख रविंद्र, न्यू कह्या करे, जिंदगी में ब्याह एक बार होया करे, वो मेरा हो लिया। मैं कोनी चाहूँ मैं दोबारा किसी के घर में जाऊं और आगे भी मन्ने ताने सुणने मिले। भाभी। भी एक ने तो खागी, दूसरा ने और खाण ने आगी। मेरे घर तन कोई ताने ना देवे, समझ गई? तू मेरी बात मान के तो देख एक बार। देख रविंद्र, फालतू बकवास मन्ने कोनी करनी, सीधा होके तेरा रास्ता नाप ले, चले जा उरे तै, मेरी आंख्यां के सामने ना आया करे। भाभी, इब तो मैं चला जाऊंगा, मैं फिर बावड़ के आऊंगा, फिर तामे ना आवाज लगाऊंगा। तू एक बार आ कि हजार बार आ, मेरी बात यही रहेगी। और मन्ने वार होवे, ठीक है, पानी ल्याणा है, जे थोड़ा फालतू टाइम लग गया नी, मेरी सासू सौ सुनावेगी, उससे तेरा कोई फर्क कोन पड़े। वा सौ सुनावे, वा सुन जा है, मैं हजारों सुनाना लग रहा हूँ, वा ना सुनती तने। सही तो है ये दवाई, देखांगे इसका असर। के करे है? किमे कोनी माँ, दवाई लेके आई थी, दाने से हो रहे हैं। फिर लगा ले मुँह। रात ने खाण की है या। ये क्यों कह रहे से? अरे वा कड़े गई महारानी? भाभी तो पानी लेण गई थी माँ। कै टोकणी ले आई? टोकणी के ल्यावे थी वा, एक ए कोन लेके आई लगे। जद की जा ही रही। आधा घंटा हो गया, मैं बोली भाभी चाय बना दे, और मैं ब्याणी तो आई थी, नू बोली बस इब ले आऊं पानी और आके बना दूंगी। बस वा पानी ले आई अर तन्ने पी लिया, आराम ना लिए, फिर अकड़ा बत्ते मार दी होगी। बेरा ए कोनी माँ, और राह में तो किसी का घर भी कोन पड़ता उड़े, कुआ पता है। ए, इस तरह ने 70 बार बतलानी मिल जावे। ए माँ, तू इसने घरां भेज दे ने, आड़े बिठा राखी। कहूँ तो थी तेरे बाबू ने, के करूँ, मेरे तो छाती पे छड़ा जगह है। वो भी सांझ का काम भी मैं करूँ हूँ और सवेर का भी आधा करवा के जाऊँ हूँ, और पाछे तक ही रह जा है। काम की टेम हो जी, दासन पाटी लेके पड़ जा, वो हांडे जा मटक दी। कदे कहोगी मेरा सिर दुखे है, कदे कहोगी मेरे पेट में दर्द हो रहा है। सारी हाणा इसके दर्द कोन खत्म होंदे। ये मेरा नाम की तो सारी ये दुख है। इसी घड़ी की बड़ी थी घर में, छोरा ने लेके रही। और माँ, के बतावां इसकी? मैं न्यू कहूँ, चाह तो मैं बना ल्याऊंगी, तो दो सूट पड़े हैं मेरे, धो दे। उसने जे कहूंगी तो वा काम थोड़ा करेगी, टसवे घणे बहावेगी। ठीक से माँ, मैं काढ़ दूंगी पानी माँ के, और मेरे भी काढ़ने से दो तीन, फिर मन्ने टेम को लागेगा, मेरे पेपर शुरू हो जाएंगे। आ तो गई तो दम का आगे मैं लगा दूंगी, और नहीं तो तू धो दिए। वा इब भी कोनी आंदी लागदी माँ मन्ने। के बताऊं, मेरे पे तो गेल गेल कोनी हंडे जावे। तू उसने खींच के ले ले थोड़ी बहुत। ए, मैं उसने देख के राजी कोनी बैठी, खींच के लेने की बात करे। तेरे बाबू ने बेरा नी के दिखा उसमें। बहू का के कसूर से, बहू का के कसूर से? उसके तो बाबू जमा नू लाग्या रहेगा। वा, काम तो तेरा भाभी करे से सारा, तम के करो सो, माँ बेटी बैठी रहो हो। हाँ, लोगां के न्यू कह के आंदी होगी, अक सासू मेरे पे काम करवावे। किमे कोनी, बेरा ए कोनी, ताई और कानी जा रही थी परसों, मैं बोली क्यां तै जाया करे नू, एक एक घंटा बैठी रहोगी। बस छोरा गया मर, इसका पैर लिकड़ गया अपना हांडा घर घर। खुले खाले होगे कती। सलाने कर दी हांडे जा। हाँ, तेरे बाबू ने करड़ा करके कहूंगी, कह दे ना भेज दे। अरे नहीं, इसने न्यू कह दे घर तै बाहर पैर नहीं टेके। बाबू कोन करदा फोन माँ, अर तू ए कर दे इसके बाबू धोरे। न्यू कह दे इस तै मिलण खातर बुला लियो और फिर बात कर लियो घालण की। कदे आड़े के करेगी? आज और देख लियो बाट। ले तो गए ना, फिर तो मैं आपे पूरे पाड़ दूंगी। कह दूंगी ओड़े राखी थारी नाम क्या सारा रखा। और न्यू कह दे रोज की रुखाली और सही इसकी दिन की, ना किते जाण पांदे ना किते और। हे बेटी, मन्ने तो तेरी सोच लागी रहे, को ढंग का घर मिल जाना तो तेरे न लपेट दी। हम के बेरा कै दिन के सां। माँ, मेरे भी फाइनल ईयर के पेपर हैं, हो जाएंगे और फिर किते कर दो रिश्ता। हे बिना भाइयां की बाण किसे पेपर, किसे बेबे इम्तिहान देवेगी। मन्ने तो न्यू हो रही है, जे कोई किमे उल्टा सुल्टा बोल देगा, तो भाई तो पाछे खड़े रहंदा। माँ, इब ये 3 साल की पढ़ाई नाश हो जाएगी, महीना की बात सै। ठीक सै बेटी, अपना राह पर रह जावे। देख ले वा तेरे ताई किते, कदे तेरे ताई फुल्ली धर खड़ी हो। वा खड़ी भी कोनी होंदी, नू कहेगी, मन्ने बोझ लाग रहा सै टोकणी का, इतनी। हाँ, वा उआ कहवै, बोझ लाग रहा टोकणी का, तू देख के आ झट देसी। देखूं, हाँ। के बेरा कित पावेगी। पैर लिकड़े बस, तेरा कड़ै हांडै। संत बासे को तो उंडिया। ओहो, बहुत दूर पड़ जे। हाँ, आगी के महारानी, किस किस तै मिल आई? पूजा, के बोलण लाग रही है तू? हाँ, के बोलण लाग रही है? इतनी बार कड़े ला के आई है? तो पाणी ए ल्याई होगी। पाणी में इतनी देर लाग गया करे? 1 घंटा तो ऊपर हो गया तने गई ने। न्यू बता, सारा गाम पार करके वो नलका है, ओड़े तो ल्याणा पड़े। तू चाल पड़ी अगर, मन्ने के दिक्कत है? अच्छा, सारा गाम पार करके ना, आड़े तो ल्याण की कही थी और ओड़े गड्डी है किते। इस नलका पे बहुत भीड़ हो रही थी, उरे तो 2 घंटा में नंबर आवे, मन्ने नी सोच्या भाज के उसका ही लियाऊं। ओड़े तो आधा गाम तो देखण ने मिल जाएगा तने, और जमा मस्ती कर दी जाओगी। हाय, घर का राह पा गया तने? ए बेसा, हाय, कोड़ बर गई थी मैं तने छोड़ के ना, ना तो वो घातण धोया। हाँ, ठाके टोकणी तू न्यू बाट देखे थी, अक माँ लिकड़ जा तो मैं लिकड़ जाऊं। माँ, इसी कोई बात कोनी, तम क्यों धमकाण लाग रहे हो? तो के बात सै डाकण, एक दिन छोड़ेगी कोनी तू। माँ, पाणी ल्याण गई होगी। देख जबान कुकर चालै है, किसने कही थी तेरे ती पाणी ल्याण की? तो तू घरा काम था वो क्यों नहीं करे नी? तिसा ए मर जाऊं। फांसी आ गया तेरे। माँ, टोकणी तो तुरवा दे। इसमें घणा बोझ सै जणे। ये बता, फिर नी नू कही, मेरे तो टोकणी गेर दी ऊपर, या भली कोनी नी। डाकण है, किसने खागी बे? माँ। एक बूढ़ा आदमी बच रहा है, मेरे तो इन हाथां में चूड़ी छोड़ दे। माँ, क्यों कह्या करे तू, मन्ने जाण करके मरवाया है के? ए, तू नहीं आई थी ना, म्हारा भरया पूरा घर था, अर तेरा आया पाछा बड़ा लग गया, सत्यानाशण है। जद तै आई है ना, इसके रांडी रोणे खत्म ही कोनी होंदे। मैं सारा घर का काम कर ल्यूँ, बस ताने ना दिया कर। काम करेगी किसकी खातर, जड़ा माणस ना रहेगा फिर? फिर माँ, मेरा के कसूर? एक दली भी ना रह कोनी, मैं तो बतेरे हाथ रोकूं सूं, पर तू है ना, ये चमकणे संडल पहर के, या सुतारे वाली चुंदड़ी ओढ़ के, किसने दिखाण गई थी? अरे माँ, मन्ने कही थी आड़े ते ले आइए पाणी, ओड़े गाम पाछे ने, ओड़े ते लेण गई है। दिखाण गई थी ना, फिर बूटा वाला सूट पहर रही सै। पूजा, तू तो समझ ले मन्ने, तू भी माँ बरगी होगी। हाँ, मैं समझ गए। अच्छा। हाँ, मैं समझ गए, तू म्हारा घर का नाश करके छोड़ेगी। माँ, मैं कितने नाश कोनी कर दी। मेरे मर ले, ना मर रे, दो तीन बार नमस्ते बोलेगी। चली जा। आड़े आंसू टेरण लगी। कितनी ये कह ले चाहिए। माँ, इसका जाप्ता करके मैं न्यू का काम कोन चलता आड़े। एक बार मैं नहा लूं, फिर तेरा बाबू तै बात करूंगी, मैं पूछूंगी इसने, कद काटेगा इसने उड़ी ने। ले पकड़ इस टोकणी ने। या गेर दे। इसा पाणी ले आइयो। हे भगवान, किसका बुरा करया था, किसका ना। देख, जो लोहा धर रखा है, छोरा इसी सुथरी खेती करया करदा। अरे खिन्नू। लिया करदा। सिल्लू भाई। हाँ। के करे? आजा भाई। हैं? के करे सिल्लू, रोऊं सूं अपने कर्मां ने भाई। ये किसी का हाथ में कोनी होंदी या बात, खिन्नू। जो ऊपर वाला लिख रखा है ना, वो भोग तो भोगने पड़ेंगे। भाई, ठीक है सब भाई। अरे मेरी बात सुन, घर में तै बड़ा सै, जब तै नू करेगा तो उन बालकां का के होगा? सिल्लू, छोरा ते ट्रैक्टर लिया करदा, मैं भाज के गेट खोल्या करदा, और वो किलसी वो घाल्या कोन करे इसमें। वा भी मैं घाल्या करदा भाई। देख, और यो लोहा देखी जर ज्यागा कोई दिन, मैं के काम आऊंगा देख। खिन्नू, एक बात कहूँ तन्ने, जै नू याद इन्नू देखी जाऊं भाई, छोरा आवा ट्रैक्टर लेके ना। जै नू याद करेगा तो ये आँख जाएंगी फूट और आंधा ज्यागा हो। सिल्लू, बोल्या तो कोन जांदा, के करूं? बहुत कोशिश करूं सूं भाई। समझ्या कर, तै बड़ा सै, और बड़ा आदमी की तो कारण है, वो भी मरो है घर में। मेरे तो एक ही छोरा था। फिर के बात होगी तो? छोरा है तो कोई बात ना, अपना था वो तो। मैं तो नू कहूँ था, मेरी बात सुन। मैं जिब तो छोरा कारण मैं तो गोड्डे का जी लिकड़ गया, ना तो किते हांडना, ना किते फिरना, सारा। भाई, बात तेरी सारी ठीक सै, लेकिन समझदार ने इशारा ही काफी हो। मेरी बात सुन, छोरे का तो दुख सै वो सै, इसे तीनों बता, इस बहू का भी तो दुख सै। इस बहू के बारे में के सोची तन्ने? भाई लो, के सोचूं? या भी मेरी बेटी सै भाई, घर नै भी मेरी बेटी सै। तेरी भाभी कह तो सै, न्यू इन्ने घर नै छोड़ आ, कुकर छोड़ आऊं रे। एक बरात ले गया था, बस भर के ना बरात की, हैं? अरे वो ब्याह के ल्याया था भाई, के भाज के थोड़ी आ रही सै। भाज के तो कोनी आ रही, तन्ने बताऊं रे, किसके सहारे रखेगा? एक काम कर, इसके बाप तै बात करके और इसने इनका घर नै छोड़ आ, ठीक है? और जै कहवै तो मैं इसका रिश्ता भी करवा दूंगा, इसी बात नहीं सै। हाँ भाई, कम तै कम बेचारी या तो आपका घर बसा लेगी, सुख तै जिंदगी काट लेगी। पर इसकी उम्र के है, न्यू बता तू, हैं? उरे थमने तो दुखी होणा ही होणा, बता तू। चलो, तेरी बात ठीक सै। फिर भाई, मेरा मुंह कोन पाटा भाई, कुकर कर लियो रिश्ते की बात मैं इसकी। किन्नू? कुकर कह दूं इसका बाप ने, तू नौकरी दे ब्याह दे। मन्ने भाई, तो मेरी बेटी घर ना रह सै, या भी मेरी बेटी सै, या भी आड़े रह जाएगी भाई। किन्नू, मन्ने तो है ना, तन्ने देख के उन रामफल की याद आवै है। एक तो देख तू सै, इस बहू के बारे में कितना सोचे है, अर एक वो रामफल थे, जिनने दिन भी कोनी होण दिए, उस तै पहले हम धक्के मार के वा बहू काढ दी थी। अर एक तू, न्यू कह मैं अपनी बेटी बना के रखूंगा। भाई, आगले आगे मन जोड़े करके मांगी थी रे, एक बेटी दे दो भाई, क्या ही कमी कोनी आण दूंगा, सुथरी ढाल रखूंगा। ये सारे वचन भर रखे सैं उनके धोरै, ये उन वचनां नै कुकर तोड़ूं रे मैं? किन्नू, बात तेरी सारी सही है, तू अपनी जगह पर ठीक सै, लेकिन भाई, वो बात सै, समय के अनुसार चलना चाहिए इंसान ने। ये समय यह बात का है, अक इसका बाप तै बतला के और इसका तू रिश्ता ब्याह कर दे, बल्कि इब तो बेटी बना के इसका कन्यादान कर तू, जिब सुथरा लगेगा। सिल्लू, बहू भी कूणा में बड़ बड़ के रोए जा। तो जिब्बे तो मैं कहूँ हूँ, सारी जिंदगी पड़ी है उम्र इसकी, कुकर काटेगी या? थम कै साल के हो, थारे मरया पाछे फिर? सिल्लू, तेरी बात समझूं सूं मैं सारी, 60-65 का हो लिया मैं भी। फिर? इब न्यू बता, किमे घर आले भी दांत ठावां थोड़ा घणा, मैं कुकर बगा दूं उसने। एक भी फोन ना आया सै, उनकी तो वा बेटी सै, किमे वो भी तो किमे जवाब देवे। हैं? बात तो ठीक है। मैं तो घिर रहा हूँ घर तक, और वो घिर के इस भगवान ने घेर दिया भाई। कोई बात कोनी, मैं करूंगा बात उसके बाप तै, ठीक सै? भाई। तै ना, तेरा मुंह कोनी पाटे, मैं करूंगा। तू भी भाई सै भाई, देख। हाँ, तो जिब्बे तो ठीक सै ना? तेरा तो सर लगा ला है। अरे न्यू, मेरी बात सुन। तो भाई, मैं तो तेरे गेल सूं भाई। हाँ, न्यू एकला कूणे में बैठ बैठ के रोण तै कोई फायदा कोनी, समझ गया? ये तो भूलना पड़ेगा। कुकर भूलना भाई? भूलना पड़ेगा भाई। सिल्लू, के भूलने की चीज थी वा, मेरा छोरा था भाई। तू पागल है के? तेरे तै के समझाई थी मन्ने? तेरे समझ में कोनी आंदी? क्यों रोण लाग रही है? के करूँ तो, सारी हाण माँ, पूजा ताने दे जावे, कित जाऊं मैं? क्यों? तेरा घर कोनी यो? अर तू न्यू बता, तेरी छोटी भाण है ना वा, तू कह्या करती अक मेरी ननद कोनी, भाण मानूं मैं तो इसने। मैं तो भाण मानूं, वा तो भाभी कोनी मानती मन्ने। सारी हाण छो में आई रहवे, इतने ताने देवे, सुण सुण के कालजा पाटण नै आवे मेरा। मेरा के कसूर है, तम कित चले गए थे? मैं कित्ते कोनी पागल, तेरे धोरे तो रहूं हूँ मैं। फिर इस बात ने वे कोनी समझते, मैं इतनी समझाऊं उन्हें, एक बार भी कोनी मानते। कोई बात कोनी, तू न्यू सोच लिया कर, अक तेरी माँ कहवै है, हैं? मैं तो बतेरा सोचूं, माँ का भी फर्ज होंदा होगा, मैं भी उसकी बेटी होगी, वा बेटी क्यों नहीं मानती मन्ने? बस सारी बेटी मानना है, पर वा बात सै, ये तो किस्मत के लेख सै, थोड़े बहुत कह दे है माँ, समझा कर तू इस बात ने। तम समझा करो नी। तम आ क्यों नहीं जाओ मेरे कने? न्यू क्यों दिख्या करो? जिसते मन्ने न्यू लागे कि तम उरे हो, थोड़ी देर खातर आओ, फिर चले जाओ। मेरी जिंदगी नरक बन गई। तो जमा दोफारा हो गया खेत में। ए बेबे, बोर भी पड़े। मेरे तो पिछाण में कोनी आई भाभी, तू सै के? इब आगी? हाँ, कित जा रही थी नूने? नूने खेत में जाऊं मैं। अच्छा, नूने जावे के? मैंने सोचा थारे खेत नूने होगी। नूने सै लाडो, तेरे क्या ध्यान रहे थी? ना भाभी, बाहर लिकड़ा जब बेरा पटै नै। हाँ, या बात भी ठीक है, कदे खेत में जाणा नहीं और नहीं था हमने। और तू यो तो छोड़, तू तो ठीक मिलगी, मन्ने एक बात करनी थी। के बात होगी? या तेरी भाभी पाणी लेण ना जाती, या जा सै के करण बेबे? क्यां तै, इसा के देख लिया तन्ने? मैं है ना, बिना देखे तो बात कहा ना करूं। देखे है जब किमे कही सै। फिर किमे देख्या भी होगा, के न्यू ए हवा में बात मारे है। हवा में बात करनी मन्ने आई ए कोन्या। रविंद्र कोन्या, उसके गेल खड़ी है, वो तो चोटी काला। वो बाला ताई आला? हाँ। उसके गेला? ल्यो। मन्ने किमे शौक सै किसे की उड़ान की? और घूम बात मेरे घर न जागी। बेरा ही नी, एक एक घंटा ला के आवे है भाभी, कहे तो तू ठीक सै। कहनी पड़ेगी माँ आगे, नू तो या म्हारी नाक कटा देगी आड़े। नाक कटाण में कसर तो रहे ना रही, थारे के काना ए बात कोन घली है लग। हमने तो बेरा ही कोनी के चाल रहा के नी। तो अगली जावे है सिंगर डोल के, नू बोली पाणी लेण जाऊं हूँ। हमने के बेरा उड़ै या पाणी लावे है के बात मारण जा उस गेला। बात फोड़न जा सै, या किते ना पाणी ले आती, एक एक घंटा। कुण सा नलका दूर सै अपणा, किल्ला पे तो नलका सै, इस पे तो क्यों ना ले आती या? उस पे जावे है, न्यू कह आड़े तो भीड़ रवे है, 2 घंटा बारी कोनी आंदी। यो ही तो रास्ता है, भीड़ किते ना रहती, खाली पड़्या है दोफारी में। इब लिया भाज के भर के, फिर ना जाणा तो अगली ने इसे टेम पर ना जब ओड़ै कटवा च रह्या हो, ताकि अगला पे जा सके। या तो जमा हाथां तै लिकड़ ली, इसकी लगाम लाणी पड़ेगी हमने। ना बेबे, लगाम क्यां ना लाओ, भीतर बैठे रहो ताम। या दाऊं सुथरे पाणी भर जाएगी कोई थारे। इसी सूधी छिपकली बणै है, जणै मेरे बरगी कोई वो लुगाई ए कोनी। ए पूजा, मन्ने के बतावै, मन्ने तो सारा बेरा है। अर एक बात और कहूँ, मन्ने तो इसा लागे है, मेरा देवर गया इसकी मरज में। कहनी तो चाहिए नी बेबे, दुख तो हमने भी सै। इन ट्रैक्टर आळां ने भी खून खा रख्या जमा सारे दिन। वो रोड बणा है ना भाभी, उसका आवे है सामान समून। किसा रोड बणा था, इतना वो रोड बणागा ना, इतना ये गाम आली गली फूट लेंगी। ए भाभी, अपणे के हाथ में सै, और आवे जावे तो गए ये साधन। ए तू छोड़ दे इन बातां ने, तू भी इन्हीं बातां ने लेके बैठ गई। नू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही सै? ठीक चल रही सै भाभी, ये पेपर हो जाएंगे और फिर मेरी माँ नू कह रिश्ता करांगे तेरा। ए बेबे, रिश्ता तो कर देंगे, उम्र हो रही सै, अर टाइम तै पहले बालक अपणे घर ना चल्या जा ना तो ठीक रह जा सै। और भाई के जाए पाछे इब नू सोचूं माँ और मैं बोझ सी बन रही हूँ, नू जवान टाबर हो जाए तो घर न रहना वो कोनी हो रहा भाभी भी। किसी बोली बात करे है, अपना बालक बोझ ना होया करे। फिर नू है, ये तो राम ने बना राखे हैं रीति रिवाज, बेटी किसकी घरां खटाई सै। अर तू तेरी तो छोड़, इस पे लगाम कस ल्यो बेबे, टाइम तै पहले ठीक रह जाओगे। ठीक है सै भाभी, मैं घर न जाके आज ही माँ तै कहूंगी, इसका बाहर जाना छुटवाऊंगी, नहीं तो या म्हारा सारा, मेरा बाबू की पगड़ी के दाग लगा के जाओगी। आज तक मन्ने इसा काम कोन करया कदे सोच के न। ए ना ना, तेरी सोच और उसकी सोच में तो घणा फर्क सै बोली। और फिर ऊपर तै नू और कह, मन्ने छोह में आई जावे, सारी दिन सुनाई जावे, और के करां भाभी, सुनावां ना तो डर लागे हमने भी, म्हारी इज्जत का बट्टा ना लागे। न्यू हो रही है ना, तने जमा खुली छोड़ दें, कित्ते आओ कित्ते जाओ। भाई गाम का काम सै, हैं, तो हमने सोचनी पड़ेगी, इसका कुछ ना बिगड़ा। नू भी शर्म या कोनी आंदी, वो ताई का छोरा लागे है। या तो मुंह ढक के लिकड़ जाएगी, शर्म तो ताऊ ताई ना आओगी बाहर लिकड़ते होड़ी। ठीक है सै। ठीक सै बेबे, मन्ने तो पहले ही दोफारा हो रहा था, जा आऊं खेत में एक बार। ठीक सै भी। ठीक है, और ध्यान रखिए मेरी बात पे। ठीक। इसका तो काम करवाना पड़ेगा, जमा सिर पे चढ़ ली। भाभी, ठीक सै के? ना, कोनी ठीक। तन्ने के लेना इस बात ते? अरे, मन्ने बेरा था तू इस टाइम आओगी, मन्ने तो भाज्या आणा पड़ा। तो एक काम लाग रहा था, वो भी छोड़्या। मखा, ये तो भाभी के दर्शन कर आऊं। देख रविंदर, मेरी हिम्मत ना है तन्ने बार बार समझाऊं। मेरे गोडे टूटे पड़े हैं। तो भाभी, गोडे ना टूटने दूंगा तेरे, तू मेरी बात मान तो ले। के बात मानूं तेरी? किमे मानण जोगी हो तो मानूं। के बात? के कमी मेरे में, न्यू बता दे ना तू। तेरे में सारी कमी ही कमी है, ठीक है? हाँ, मेरी यह कमी है, मैं तेरे पे दिलो जान तै मरूं हूँ, तेरे दुख दिखण लाग रहे हैं मन्ने, तेरे दुख दूर करणा चाहूँ हूँ, यह कमी लागे ना तन्ने मेरे में? देख रविंद्र, एक तो मन्ने घर में कोनी जीण दे, सारी हाण ताना पे ताना, ताना पे ताना, मैं परेशान हो चुकी हूँ। बाहर तो जीण दो मन्ने, दो घड़ी मैं घर तै बाहर लिकड़ के आऊं भी, थोड़ा घणा सांस आ जाए मन्ने, फिर भी तम गेला पड़े रहो। तो के करके छोड़ोगे तम? भाभी, जिस घर में तेरी जेळ हो रही है ना, मैं तेरे उस घर तै के, इस गांव तै के बहुत दूर ले जाऊंगा तेरे ताईं मैं, जड़ै बस तू और मैं होवांगे। रविंद्र, मन्ने कोनी जाणा गाम तै बाहर, ठीक है नी? मेरे घर का ने ब्याह दी, थ्या दी, ये मेरा यो ही फर्ज है। घर कोनी, तेरे खातर नरक सै यो। तू खुद कहण लाग रही है भाई, उड़ै मन्ने इतने दुख सैं, वो है। इस घर में मैं ब्याली आई हूँ, ये मेरी अर्थी उठेगी। मैं इस घर तै किते कोनी जाऊं, कोई किमे कहे जाओ, करे जाओ, कुछ भी। जिसके लिए ब्याह था वो कित आज के दिन? जिसके लिए तेरा ब्याह था कित आज के दिन वो? वो तो मालिक कने है। हाँ, ठीक है। तो फिर आड़ै तेरा किम्मे ना है। जे लुगाई गेल आदमी होगा ना, तो उसकी इज्जत होया करे, तो उसका कदर होया करे, वैल्यू होया करे। लेकिन तेरा आदमी ना रहा, ना तेरी वैल्यू, ना तेरी कदर, फिर भी तेरे आंख्यां पैरां के पट्टी बंध रही है भाभी? एक बात बताऊं के, उसकी जगह मैं पहले मर जांदी, तो वो भी इसी तरियां रहंदा। भाभी, तू तेरे मन की बात ना करे इस मुंह तै। जे तू मर जाती ना, तो मैं मर जांदा उसे दिन, क्योंकि राहुल था ना, जिब भी मैं तेरे ते प्यार करया करदा, और वो चल गया, तो भी तेरे ते प्यार करूं हूँ। इस प्यार का कोई फायदा कोनी, ना करया कर तू इसी बात। क्यों फायदा कोनी भाभी, न्यू बता दे ना मेरे ताईं। तो ठीक कहण लाग रही हूँ मैं, गलत भी के कहा है मन्ने? गलत भी के कहा है? हाँ। तेरी जिंदगी सड़न लाग रही है उड़ै, तू घुट घुट की मरण लाग रही है। मैं घुट घुट के सुख का एक सांस किस तरह लेणा हो है, तू भूल गई है या बात। मैं खुश हूँ मेरी जिंदगी में, जिस तरियां भी कटे अच्छी बात है। जे तू खुश होवा है ना, तो न्यू कोन कहवा घर तै बाहर लिकड़ के आऊं कुछ पल सुकून खातर। वा मेरी मर्जी है, मैं कुछ भी कह सकूं, इसमें तन्ने दखल अंदाजी देने की कोई जरूरत कोनी। भाभी, जबरदस्ती हो है यहाँ। कोई जबरदस्ती कोनी, मैं अपने काम करूं, आराम ते रहूं, और कोई कुछ कोनी चाहिए मन्ने। अर भाभी, जे मेरे गेल रहोगी ना, ना काम करना पड़ेगा, ना कुछ दिक्कत, बस राणी बना के रखूंगा कती तन्ने। जो ये तू बात सोचे है नी, ये मेरे मन में कती भी ना है। तू कुछ भी सोचे जा, भाभी। तू चाहवे नी, वो कदे भी ना बने। कितने चक्कर काट ले तू, और किमे कह ले ची। भाभी, मानना तो तन्ने पड़ेगा, आज नहीं तो कल। ना, ना, या बात कदे भी कोनी होवे, ना यो पाप मैं कदे करूं। मैं राहुल की ही थी और राहुल की ही रहूंगी, ठीक है? जिसकी तू कहे ना मैं थी या हूँ या रहूंगी, वो उनका तो बेरा कोनी, किते वो जाम्या होगा, किते कुत्ता बिल्ली कीड़ा बन रहा होगा। बकवास ना करे, और उसके बारे में एक लफ्ज भी गलत नहीं कह देगा, ठीक है नी? जो कहना मेरे ती कह। तो तेरे ते कहूँ, तू सुनती ना, मानती ना। जो बात मानने की है वो मानी जाएगी, ये नहीं। हे भगवान, कौन सी मानने की फिर वो बता दे मेरे ताईं, ले मैं मान जाऊं। तू मान जाएगा नी? हाँ। तो न्यू करिए, आज के बाद मेरा नजरां का सामने कदे भी ना आइए। यो ना हो सके भाभी। यो ना हो सके नी? हाँ। तो तू सोचे नी, वो भी ना हो सके। भाभी, देख, तन्ने मेरा खूब बेरा है, जो चीज मन्ने पसंद आ जा ना, उस ते मैं हर एक कीमत पर हासिल करके रहा करूँ। देख, मेरे ते मजबूर मत कर, मैं पहले बुरा इंसान था, थोड़ा बहुत सुधरा हूँ, सिर्फ तेरी वजह ते। देख, मैं फिर पुराणिया रविंद्र बन जाऊंगा। तू कुछ भी बन, और तू मन्ने भी मजबूर ना कर कि मैं घर ना बताऊं, फिर तेरे हाड तोड़े, तन्ने घर ते निकाले। हाँ, बता दे, कौन सा साला हो जो मेरे हाड तोड़ देगा? बोटी बोटी हिंडा दूंगा उनकी मैं, क्योंकि वो तेरे पे अत्याचार करने ला रहे हैं। मैं चुप इस कारण हूँ क्योंकि सीधा तेरे मेरे पे शक कर जाएंगे वे। देख रविंद्र, कुछ ना धरया इन बातां में, संभल जा टाइम टाइम पर, मेरा पीछा छोड़ दे, जीण दे मन्ने मेरी जिंदगी। भाभी, तन्ने कोन माननी मेरी बात? जिस हाल पर रहूं ना मैं, ठीक हूँ। समझ गया। जब देख, आया नी, उसे पैरां वापिस हो ले। नहीं, सही कहा ना, जब घी सीधी उंगली नहीं निकले ना, तो टेढ़ी करनी पड़ा करे। न्यू तो तू मानती नहीं, और मैं तेरे ते हासिल करना चाहूँ, तो मेरा दूसरा रास्ता अपना लियूं मैं। दिमाग में खराब किया, छोड़, छोड़। आज तो बच गया शिकार, लेकिन घणा दिन दूर ना रहने दूं भाभी, तेरे ते मेरी मना के रहूंगा मैं। भाभी। हाँ। क्या हो रहा है? वो कुत्ता आ रहा था, मैंने सोचा कदे उड़ै का आयड़ा हो, कदे मुंह लगा दिया, फिर टिक्के लवाने पड़े। भाभी, इसी किमे बात ना, अर कुत्ते गाम में इसे कड़े रह रहे सैं। देवर, कुछ ना बेरा पटै, न्यू कह्या करै, कुत्ता बिल्लियां तै बच के रहा नी, उतना ही फायदा है। हट। देख, सारी ये मन्नै लागै दिखा रहे हैं। ये जरूर उसे का काम पावैगा। ये तो पड़ोसियां की सै म्हारे, उन्नै खुली छोड़ राखी सै। अच्छा, न्यू बता, घर में सारे ठीक है के? हाँ, ठीक सै भाभी। मैं लिकड़ूं, मैं बेरा नी भाभी के, एकदम भाजी भाजी जाण लाग रही सै। कोई बात नहीं, ठीक हो गया, तू मिल गया, राजी खुशी पूछ लूंगी। भाभी, एक बात बताऊं, जब कोई बात हो ना, तो मन्नै बता दिए, हिचकिचाइए ना, मैं तेरे बालकां बराबर हूँ। ना ना अमीन, इसी कोई बात कोनी, जे कोई बात होंदी नी, मैं तन्नै जरूर बताऊं। और भाभी, वा बात तो ठीक सै, अर जे कोई बात हो ना, तो मन्नै बेझिझक बता दिए, जिसे भी जरूरत पड़ी ना, उसे मैं आगे खड़्या पाऊंगा। देख, राहुल तो मेरे पै ल्याया कोन्या जा, बाकी बेटा ही सूं तेरा। कोई बात नहीं अमीन, मन्नै बेरा है, वो तो कितना उल्टा होगा, छोड़ के चला गया मन्नै कल्ली नै, उरै भटकण खातर। न्यू बेरा था उसनै, उसके बिना मेरा कौण ख्याल रखेगा, फिर भी जांदा रह्या। न्यू कोनी, मन्नै भी गेला ले जा। भाभी। कट्ठे रहवां दोनों, दोनों बतलावां ऊपर। किसी बात करै, उसकी ओड़ै जरूरत हो ना, वो उसे माणस नै बुलाया करै, बिना जरूरत वो किसे नै ना बुलांदा। तो उसनै न्यू कोनी दिखती, उसके बगैर वा किस तरह रहेगी? दोनों नै कट्ठे बुला लिया रे। भाभी, गेला आजकल कोई मरे है के? अरे ये सारे कर्मां के लेख सैं। ठीक है वे देवर, मेरे कर्म ही माड़े हैं, जो मन्नै भुगतने पड़ रहे हैं। मेरे कर्मां में कोनी लिखी थी उसका साथ, भी उसका गेला रहूं मैं हंसी खुशी साबत दिन। बस कोई बात ना, ये मन माड़ा ना करै। अर देख, राजी राजी रह्या कर। देवर। मैं जद भी गाल में हो लिकड़ूं ना, तू मन्नै बूसियां मुंह पावै। किस तरियां खुश रहूं मैं? तू सोच नी, इब्बे उम्र भी के थी मेरी, हैं? ब्याह होंदे 6 महीना में वो जांदा रह्या, इब्बे देख्या भी के था मन्नै। भाभी, देख, मेरी मानै ना तो याद करै में किमे फायदा कोनी। क्यों? आँख के पुड़वाणी सै, आंधी हो जाएगी, आगे कोई ना सहारा देवै तन्नै। ठीक है वो देवर, कोई ना समझै मन्नै, घरां भी न्यू ए। अर बाहर आळां का के है, बाहर आळे तो नी इस गंदी नजर तै ही देखै, उननै न्यू कोनी भी या किसी की बहू है, किसी की बेटी है, लेकिन ना, सारे गलत नजर तै देखैंगे। कौण देखै है, तू मन्नै बता, उसका हिसाब मैं आपे कर दूंगा। तू एक बस नाम ले दे उसका। हाँ, मन्नै न्यू बेरा है, तू सही है, लेकिन सारे भी सही ना होते। कोई तो गाम में इसे भी होवै जो पागल कुत्ते की तरियां हांडै सै, भी कद सी हमनै किमे चीज पावै अर हम खावां। भाभी, कद लग बचूंगी मैं उनतै? कोई इसी बात हो जाए ना, तू बस एक बार मन्नै बता दिए, अर उस माणस का नाम बता दिए, पाछै मैं जाणूं अर मेरा काम जाणै। हाँ, उस माणस नै धरती पर तै खोद दूंगा, जे किसी नै तेरै हाथ लगा दिया तो। बेरा मन्नै, एक अपणे परिवार में तू ए तो है जो मन्नै समझै, बाकी तो नी बुरी नजर तै देखै। अर कोई बात कोनी, जिसी भी इसी कोई बात होवैगी नी, मैं तन्नै जरूर बताऊंगी। अर भाभी, सड़ंगां गेर तू ना आया कर, मेरे तै न्यू घाल दिया कर, नी वा पूजा सै ना, उसनै घाल दिया कर। देवर, के पूछोगे उनकी बात, नहीं पूछोगे तो ही ठीक रहेगा। तू जाणै पूजा नै, उननै जाणो भाभी। जीणा हराम कर राख्या उननै, जे मैं काम की कहूंगी नी, तो सीधे न्यू कहोगे, तेरी के आरती तारांगे, बसण तो मन्नै पहले ही कोनी देवै वे। अर जे मैं काम नी करूंगी नी, तो के बेरा कद धक्के मार के काढ दे। भाभी, देख, मेरा हक तो कोनी बणदा कहण का, बाकी एक बात कहूँ, जे मेरी मानै तो। हाँ देवर। मन्नै मौसा नै कह के ना, दूसरा ब्याह करवा ले किते और। ना, ना देवर, ये गलत बात ना के, मैं कोनी चाहूँ किसी दूसरे गेल ब्याह करूँ, मन्नै कोई पसंद ना है राहुल के सिवा। बस वो ही मेरा जिंदगी में था और वो ही रहेगा। आगे तेरी मर्जी। देख, मन्नै तो एक सुझाव दिया है, मैं दबाव ना देंदा। सही कहवै देवर, तेरे कहण तै के हो जाएगा? जो फैसला लेणा है वो मन्नै लेणा है, बाकी इस फैसले तै मैं खुश कोनी, मेरा मन कोनी मानदा भाभी, किसी के बारे में सोचण का। जिसी तेरी मर्जी, पर जिंदगी कटै है। न्यू काट ले। हाँ, आधी रात नै फोन कर दिए, किमे भी काम हो, खड़्या पाऊंगा। ठीक है देवर, मन्नै कदे भी जरूरत होगी नी, मैं जरूर बताऊंगी। ठीक सै भाभी, राम राम। ठीक है, कित जाओ था? वो पंचायत कान्नी जाके आऊँ। ठीक है। देख, एक तो यो है जो कितना शांत स्वभाव का है, अर कितना सोचे, कितना समझदार है, अर एक वो कुत्ता जो हाथ धो के मेरे पीछे पड़ रहे है। के करूँ, जीना हराम कर दिया। बाबू, बाबू, तू आड़े सोए जाइए। घर का नाश हो लेगा इतनी देर में। ये आँख लागी थी दोपहर, के बात हो गई है? लागी आँख। उसने थारी बन्नो ने समझा ल्यो, इब के सुन के आण लाग रही हूँ मैं बात है। क्या हो गया है? के हो गया के? वो ताई बाला आला छोरा कोनी रविंद्र, उसके गेला बतलावे थी। आए बेटी, वो तो दो बात कर के खराब हो जाएगी वा। के काम हो गया वो? बाबू, घर ना आके बतलावे, 100 बारी बतलाओ, बाहर बतलाण का के तुक बने उसका, और वो भी पाणी ले आवे जब रास्ते में। ए बेटी, उसकी भाभी लाग गया सै, कर ली होगी रामा कृष्णा, हैं? बाबू, न्यू कोए कोन बतलांदा, मैं भी गाल में ना 100 बारी मिले हो, मैं तो कोन बतलांदा, तो उसते के बात होगी? धामू, उसके बारे में गलत ना सोचो, ठीक सै? माँ, मैं तो कोनी सोचदे। पहले उसका रूस रहा सै, क्यों सारा कुणबा गेल पड़ गया उस बहू के? न्यू ना तेरी माँ कह दे सै, न्यू ना तू भी कह दे सै उसने, ए बेटी ना कहा करो, तेरी भाभी ठीक सै, गलत कोन्या। सारा काम कराना है बेचारी, कोई तो होना चाहिए सही बोल उसके घर में। बाबू, के सही कोन बोल दे, सारा काम करवाण लाग रही सागे मिलके ने। अर मन्ने ही कही थी, मैं बोली, "पाणी चल, मैं ले चालूंगी ल्याण।" न्यू बोली, "ना, मैं कल्ली ले आऊंगी, तू पढ़ाई कर ले।" अब पढ़ाई करण बैठ गई तो यो गुलछर्रे उड़ाओगी के बाहर वा? ए किमे गुलछर्रे कोन्या बेटी, उसने तेरा भविष्य खातर सोचा है। पढ़ लेगी बेटी तो लाग जाएगी। अच्छी ये बात है, ये गेली ले जान लागी ना, फिर तू मन्ने कहेगी, "बाबू, मैं तो पढ़ूं रे, मेरी भाभी मन्ने काम बता दे सै, या मेरे पे ऑर्डर करे सै," फिर भी उसे की मर सै, काम कह ले चाहे ना कह ले। बाबू, काम की किम्मे बात कोनी, अर किम्मे बतलाणा सै ने, तो घर ना आके बतला ले, अर न्यू रास्ता में टोकण का के तुक बणे उसका? बेटी, मैं समझा दूंगा, ठीक सै, कह दूंगा किमे बात कोनी। मन्ने कई बार सुन ली। ए, सच्ची कहा करे, लुगाई का तो बोझा बोझा बैरी सै। तो जब ये तो कहूँ बाबू, तड़के ने लोग बात बनांदे देर को लगाओगे, अर इब इब तने समझा लोगे ना तो सुख पाओगे। तो रविंदर छोरा भी खराब कोनी बेटी, हमने के बेरा कोनी बालक किसा है। हाँ। हमने बेरा सै भाई म्हारे बहू किसी सै। बाबू, वो मेरे ही कॉलेज में पढ़े है, मने बेरा है ना किसा है किसा नहीं। जानू हूँ, वो लफंग्या में बैठा ओड़े, दारू पी ल्यां गैल, सिगरेट पी ल्यां गैल। ये पांचवा आंगली बराबर ना होया करे। न्यू कहा करे, चंदन का पेड़ हो ना, सांप घणे लिपटे रह उसके, फिर भी चंदन का पेड़ है ना, उनका जहर है ना, भीतर कोन लेवे, धारण कोन करे जहर। फिर बाबू न्यू भी तो कहा करे, एक भैंस कीचड़ में लिपटे वा सारा ने लपेटे है, न्यू कोनी सुनी तने? ए बेटी, सारी सुन रखी है, मैं तो तेरी भी सुनू सूं। ये गाम गाम के उसकी भी सुन लूंगा, मैं तो सुनन खातर ही बना सूं भगवान ने। ज्यां तो मन्ने तेरे ताई बताई है, माँ ते बताऊंगी ना तो इतनी छो में आवेगी उसते। ए माँ ते ना कहिए, पहले ही कलह बाजी रह सै घर में, वा फिर उन्हें फिर खदेड़ेगी खामखा। तो बाबू, तू उसके बाबू ने बुला के ने भेज दे क्यों ना उसने? आड़े न्यू सजा राखी, सारी हाण सुणन ने मिले जागी। और पहला तो घर के कह्या करदे, पड़ोसी और टोकण लागे, बोले, "थारी बहू सिंगर के ने पाणी लेण जा ला।" बता के तुक बने उसका जाण का? बेटी, पड़ोसी तो हम मजे लेण के, पाणी लेण की उघाड़ी चली जाए, क्यों तो पैर के जाने पड़ेंगे लत्ते। फिर आड़े ते भी तो ल्या सके है पाणी, ओड़े जाण की के जरूरत है उसने गाम के बीच में? ठीक सै बेटी, मैं समझा दूंगा उसने, ठीक है, मत ना चिंता ना कर। और तू तेरी भाभी की मिला की, मैं कह दूंगा उसने। हाँ, पाणी सर पे तो ऊपर जा लेगा ना, जब अक्कल लागेगी थारे भी, और फिर न्यू कहोगे, "ठीक कह्या कर दी।" तेरा टाइम सै पढ़ने का, और तू पढ़ ले, और पढ़ ले तो बेटी क्या करने लाग जाएगी, हैं? पर देखो छोरी राकेश की पुलिस में लागी सै, मेहनत करी सै, जी कौन सू, ये जिसी सरकार आ रही बेटी, इसमें पैसे भी ना लागदे इसमें। पढ़ो और लिख के ना अपना भाई टेस्ट पाड़ो और लागो। बाबू, मैं तो पढ़ूंगी सूं, इस एक महीने की बात रह रही सै, मेरे पेपर हो लेंगे, फेर किते कोचिंग ले लूंगी, अर नी माँ कहवै ब्याह के घालूंगी तन्नै। बेटी, काम तो सारे करने पड़ेंगे, तेरे पीले हाथ भी करने पड़ेंगे, तेरे पेपर पापर हो ले सैं, फेर देखां बेटी घर बार देखां, कोई ढंग सर का मिल गया तो देखां। फेर बाबू, न्यू डर लागै, तेरी पगड़ी कै दाग ना लगा दे। मन्नै भी इतनी सोच रह सै, कोई गाल में जांदा मन्नै नू भी ना टोक दे। अर जब ये बात सुणां सां नै, कहेंगे तो हमनै कहेंगे, और इसी कोन्या अपणा तेरी भाभी पगड़ी दाग लागण देगी। आए उसनै क्या है का ना बेरा, के बेवकूफ सै वा। बाबू, कोई ऊं भी बतलांदा हो ना, तन्नै बेरा सै ना, गाम के चार बात जोड़ के कह्या करै। ए, गाम के तो कह्या है, गाम आळे काम में यो सै, एक की दो लगाण की। फिर घर है। कदे नूं, गाम आळे तो कहेंगे, जी कहूँ सूं मैं तो। फिर घर रहा बाबू, आड़ै बतला ले, इसा के बतलाणा हो गया उसका, उस गेला के काम? के काम होता है बेटी, के काम हो जा भाई, बतला ली, चले गया भाई, वो किम्मे आंट कोन्या। नू तो सै कोन्या भाई, वा बस के घणी कहूँ यार, वो भी ठीक कोन्या, ठीक सै। और तू तेरा काम तै काम रखेगा, घणी फालतू बातां तू भी ध्यान ना दिया कर। कोनी देऊं बाबू, फिर बाहर जावां नै, फिर सुणन नै मिलै हमनै भी। किसनै कह दी गाम में, कही सै किसनै? वा कहवै थी विनोद की बहू, न्यू बोली मन्नै मेरी आंख्यां तै देख्या है, अर आंदी जांदी बार हर बार बतला के जावै, अर ओड़ै खड़्या पावै बोल्या। इसी विनोद की बहू सै, विनोद की बहू की घाट सै। हमनै कोनी बेरा विनोद की बहू का, बात एक की दो लगाण सोचा सै, इनका जूत बाजै। चार आदमी, पांच चार इकट्ठे हों। जूत बाजण का बात कोनी बाबू, वा ज्यां तै कहवै उसनै देखी होगी। अर नू बिना बात की कोई कोन कहंदा, नी मेरी कोन कहवै कोई, और किसे की कोन कहंदे। एक तेरे मामा का ही फोन आया था, क्यूं च्यां च्यां करै, नू ले छोरी पेपर हो जा तो 5-10 दिन आड़ी जाएगी, जाओ के? मैं कोनी जांदी किते, आड़ै कौन करवावैगा काम? राम राम ताई। राम राम भाई। ठीक सै के? ठीक सूं, मेरा क्या होता? अच्छा, मन्नै सुण्या है तम सिल्लू वाला छोरा अमीन कै राहुल आली पल्ला लगाओ हो। कौन कह था? के बात करै ताई, मन्नै सुणी थी, पूरा गाम में जिक्र हो रहा है इस बात का। क्यों, सिल्लू वाला साला लाग्गै म्हारा? वो मन्नै बेरा कोनी, लेकिन इसा ढंग लाग्गै है कि थारी बहू का ना बटेऊ जरूर बण जाएगा, साला तो बेरा कोनी। मुंह संभाल के बात कर, मैं मारूंगा रैपटा खींच के नै। ओहो, मेरा तो मुंह मार देगी, यो गाम रा मुंह खोल ली हांडण लाग रहा है, इसका के करेगी, न्यू बता दे नै। गाम नै मैं आप देख ल्यूंगी, मन्नै नी पता तन्नै कौन कह था। पहली बात तो मन्नै खुद मेरी आंख्यां तै बतलांदे देखे, मेरे कानां तै सुणी भी सै जो बतलावैं थे वे, अर मेरे गेल चार पांच जणे और थे, कहंदे तू नाड़ पे लागी लाऊं, तो नाला था, रामफल आला था, नत्थू आला था। अच्छा। हाँ। सच्ची कह ना, ना तेरे कान पकड़ ल्यूंगा मैं। मेरे से गर्दन काट करिए, मन्नै इस बात का डर ना है। जापिन जड़ै सच्ची बात आओगी ना, उड़ै नाड़ कटाण नै तैयार सां। अच्छा रे, तू तो नाड़ कटाणा बहुत तावळा तैयार हो गया। मन्नै न्यू बता, बहू म्हारी, घर म्हारा, अर इज्जत म्हारी जा, तन्नै के ठा होगा भाई? याहे बात सै, इज्जत थारी जाण लाग रही सै। बेशक जी, हम परले पन्ना में पड़दे होवां, सां तो गाम के, अर इसी थारी इज्जत, इसी म्हारी इज्जत। सही कहवै है भाई, न्यू तो कोई कोई समझै इस बात नै। हाँ। पर म्हारली बहू नै तो मैं देख ल्यूंगी, तू मौका पे मुकरना चाहिए। किसी बात करै ताई, मुकरूं क्यूंगा? अर सेती मैं एकला कोनी, सेती उन बंदा नै भी ले आऊं, कहंदे हो तो गवाही वो भी दे देंगे। कोई बात नहीं। अरे म्हारै तो वा सोए बुंडा माथा आली, वो छोरे नै खागी, जागी बेरा कोनी कद म्हारी इज्जत कै दाग लगा के जागी। दाग लाग लिया रे, जो गाम राम में जिक्रा चाल पड़्या, हर एक की जुबान पे इसे बात का जिक्रा हो रहा है आज के दिन। और किसा, कितना बड़ा दाग लगवाओगे तम? कोई बात नहीं, उसनै तो मैं आप देख ल्यूं, पर तू अपनी जगह सही रहिए। ताई, मैं मेरी जगह सही सूं, थारी बहू नै डांट लो, उसनै समझा लो, फायदा में रहोगे। जो किमे इज्जत रह रही सै ना। बहू म्हारै छोरा जीवै था इतणा ही थी, म्हारी के लागै, जब म्हारी इज्जत नै उछाल दी हांडै, हम टपा देंगे। जितने दिन थारे गाम में अपणे थारे घर रहोगी ना, इतने थारे घर की इज्जत रहोगी। और ऊपर ऊपर ये इस घर में रहोगी ना, इस जमीन की मालकिन भी सै इतने। हाँ, या बात तो सही कहवै है, पर पहलां उसनै सिल्लू नै देखूंगी मैं, उसी नै पूछूंगी, छोरा के सांड छोड़ राख्या सै। अच्छा, अपणा का खुद का सिक्का खोटा है थारा, उसनै तो किमे कहवै कोनी, उसनै काबू करै ना एक बार तू। क्यों, उनका के छोरा डीसी लाग रहा है, उसनै भी कहूंगी। इज्जत आदमी तै ज्यादा लुगाई की उड़्या करै, इस बात का ताई मैं समझाऊंगा तन्नै या बात भी। ठीक सै, ठीक सै, आप देख ल्यूंगा मैं। अर मैं तो न्यू कहूँ। तू न्यू कहूँ सूं, मैं ना मुकरूं तो या बात कह के मुकरना चाहिए, बेशक जी पंचायत कट्ठी कर ले। अरे मैं नहीं कहूँ, किसे और आगे ना कहिए, ये तो शुक्र सै मैं मिल गई। किसका आगे कहूंगा? लोग मेरे ते बताण लग रहे हैं ये बात, पूरे गाम में जिक्र कै बार तो बता ली मैं। इब गुआंढां में जाके तो मैं कहूँ कोनी। हाँ, इतनी बात जरूर सै, आज गाम में जिक्र है, तेरे का गुआंढ में भी जिक्र हो जाएगा फिर। ले भाई, जाऊं तो थी पिलसण लेण ने, पर पाछे जाऊंगी, भला उस बहू ने बतलाऊंगी के कहवै। हाँ, पर्ची कट ले थारी पिलसण वाली तो, देख लिया ढंग, गाम राम में लिकड़न जोगे ना छोड़े। फिर मुंह पे चाल है, के गल है? इब चाल, मैं गवाही दे दूंगा, इब चाल, मेरे की दिक्कत है? मैं जे झूठ पाई बात तो मैं मारूं भी कदे, फिर आवे पाए पाए देखदा। ओहो, एक काम करूं हूँ, मैं उन बंद्यां ने और बुला ल्याऊं, अर मैं घरां ए पूछूं थारे। तावला जा तो। हाँ, तावला जा तो। जा इब। तो मेरे छो में ना आवे। तू जा ना। हाँ, आप काबू करो। एक बात सही, साची सै जिबे चलेगा बुलाण ने। जी आ गया तो के जवाब देखी, अगली ने हाँ भर ली तो ये तो बिघन करेगी। बहू कोनी उमाला सै, पाछे जाऊंगी पिलसण लेण। मन्ने और ये ऐसी पड़ापड़ करदी चुन्नी पहर ओढ़ रखी, यो ऐसा चमकदा सूट पहर रखा कढ़ाई का, किस खातर तैयार हो रही है? माँ, इन धरे धरे इनका के बधेगा? ये पड़े थे, मैंने सोचा पहर ल्यूं आज। धरे धरे तो वो चूड़ा भी धरे है, वो भी पहर ले, वह लाली लिपस्टिक भी धरी है, टिक्की बिंदी, वह भी लगा ले, के काम आओगी? वह धरी है, खराब होगी। माँ, के बात होगी फिर? आंख्यां में के जी काढ लूंगी। मन्ने नू बता, वो सिल्लू आला धोरै क्या खातर खड़ी थी तू? क्या खातर खड़ी थी? माँ, वो बोले था, राम राम करे था, के न्यू कह दूं कि मेरे गेल्या ना बोले? अच्छा, वो जरख बरगा मुंह वाला, वो एड सांड, वो आमीन, वो तन्ने बोले था, राम राम करे था। हाँ माँ, राम राम करे था, न्यू पूछा था। तड़के तेरा बाबू राम राम करण लग जाता ना, उसके धोरै बैठ के बतलाण लग जी। ना माँ, इसी कोई बात कोनी। कौन कहवै था तन्ने? अच्छा, मन्ने बावली बनावै के तू? मैं क्यों? गाम में धोले बाल ना हो रहे मेरे। माँ, मैंने इसा कोई गलत काम कोनी करया जो। जल्दी क्या तो कोनी हटता, डिगदी क्या तो कोनी, मन्ने न्यू बता। माँ। के लेके जागी? म्हारी इज्जत का दाग लगा के जागी के? कित जाऊंगी मैं, यो ही मेरा घर है। आड़े खड़े खोदे जा, तेरे बाप ने बुलाऊंगी सत्यानाशी ने। माँ, मेरे बाप ने किमे ना कहिए। क्यों? जो कहना नी मन्ने कह दे। तेरे बाप की तो इज्जत इतनी प्यारी, उसने तो कही ना किमे, तन्ने कह दे। फिर माँ। अरे क्यों म्हारी इज्जत की डली डली खिंडाण लाग रही सै तू? सारे गली में हो रही तू, तू, तू। कौन सी इज्जत उड़ा दी? न्यू तो बता दे, घर ते बाहर मैं नहीं जांदी, काम ही काम करूं। अच्छा, छोरे अगले नू बतलाओ तू, हैं? मैं कौन, वो किसे गेल्या कोनी बतलांदी माँ जी, तू खेवे नहीं तो घर ते बाहर कोनी जाऊं। न्यू कहती वो राम राम करता रहा, मन्ने बोला था। तेरी तू अपनी जबान में अपनी बातें में कटण लाग रही। फिर मैं की झूठ बोलूं माँ? तू झूठ भी कोनी बोलदी, तो तू सच्ची भी कोनी बोलदी, हैं? चली जाएगी, काला माथा करके चली जाएगी, अड़ते। माँ, मैं किते ना जाऊं, मैं उरे रहूंगी, दो रोटी खाऊंगी थारी बस। एक काम कर, हमने जहर की गोली लेके दे तेरी रंडी रंडुआ ने। माँ, क्यों जहर की गोली ल्या दूं मैं? और तू आड़े रही है, चौड़ी होके रही है, छोरी ने घाल देंगे सासरे और तू अपने रही है। फिर न्यू बता, ब्याह तो एक बार ही होया करे। और उसने तू खा गई, जिसके गेल ब्याह होया था। अरे जिसके गेल ब्याही आई थी, वो छोड़्या के तने? माँ, डाकण है। मैं कोनी डाकण, कोनी खाया मन्ने, मान जे तू इस बात ने। और मैं खा गई? मैं खा गई के? तू के खा गई माँ? जी तो इसा करे तेरी गिट्टी में उठा, अरे ड्रम में डबो दूं, पर के करूं, क्यों अपने हाथ खून में रंगूं? तू कोनी माने, ऊनी से तू तो। वो छोरा ना, वो बुलाण गया, सबूत लेण गया सब। क्या के सबूत? हाँ, वो रविंद्र या कहता, अक बोले वो आमिल गेला बतलावे थी, सिल्लू वाला गेला। हैं? माँ, उसकी बातां पे तू विश्वास करेगी, वो खुद अरे, मैं तो तेरी बातां पे कोनी विश्वास करूं। खुद मन्ने तू इसी लागत पुच्छर छंडी। वो खुद नकटा है, आप है जिसा दूसरे ने समझे वो। अच्छा, अच्छा। हाँ। उसके गेला भी मैंने मटका करे के? माँ, किसी बात करे तू, कम से कम सुथरी तो बोल ले। मैं सुथरी बोल लूं, और तू बहुत सुथरे काम करे। तू सुथरे काम करे के? हैं? के चाहो तू? माँ, मैं कुछ कोन चाहती, बस न्यू चाहूँ, बस इस घर में सुख शांति रहने दे। सुख शांति तू रहोगी ना, इतना तो मेरे ख्याल में कोनी रहो इस घर में सुख शांति। तू मन्ने थोड़ा जहर लिया दे, खा के मर जाऊंगी। हाँ, मामला गलवा दे जेल में, म्हारा करवा दे काला मुंह, अक छोरा तो गया मर, अर बहू जहर देके मार दी। और किमे सोचा है? और किमे सोचा है के? ना। मर क्यों नहीं जा री किते? रेलगाड़ी भी तो चल रहा है, उनके नीचे कट के मर जा तू। नास की टाटी है। इन लत्ते न तार दे, ये चमकणे लत्ते पहर, और तेरा बाप ने बुला के चली जा रे। मैं कोन बुलांदी मेरा बाप ने। और छाती में तो मार, छाती में चढ़ा। माँ, तेरे पैर पकड़ूं। मैं इसे पैर पकड़ाऊं, मेरा हाथ ना लगाओ। मेरे बाप बेहूदी तू। ना कह दिए कुछ भी। गंगा बहवै सै मेरे पैरां में। अर इब काल खड़ी पाई उस टिंगर धोरै। ना, कोनी खड़ी होती मैं। सिल्लू फेट गया ना मन्ने, उसने मैं इसी सुनाऊं खरी खरी। पर क्या करूं, म्हारा सिक्का खोटा सै, तो गाल में गई थी पिलसण ल्याण, उल्टी आ गई, उल्टा बढ़ना मुश्किल हो गया। अरे मैं तन्ने कहूं क्यों सूं, उसते बात करूं सूं, पगड़धारी ते, टप्पा देगा तू, तू कोन जा, कर ले काम। हे भगवान, के माड़ा कर दिया था मन्ने तेरा, जो इतने दुख दे राखे मेरी जिंदगी में। कोई भी पल सुख ते ना बीते। काम कर लियो जल्दी। ये मिस्त्री भी फोड़ के ने गेर गए इसने। नो बना, इन कर कर के ने एक का नहीं हो। क्यों इस अड़ंगा में बड़ रहा? तने या जंगा पावे के देवर खड़्या होण ने? मैं भी नु कहूं। के आसमान कान मुंह ठा रहा था? आसमान कान कोनी, धरती कान देखो, धरती तलक तलक हो थी। मन्ने के बेरा तू आला री बुलडोजर सी चाली। बात मरवा लो, कितनी ए मरवा लो। न्यू भी देख लिया करो, गाल में खड़े हो। फिर गाल में खड़े तो भाभी देवर तो मजाक कर ही सके हैं। ले बोल। ये देवर ने घर ना पाता, घर आए तो माँ और ताई और धोरै इसा हो जे, ओ हो हो, मेरे देवर जितना सूधा को दुनिया में नहीं। दुनिया में, इस धरती पे, इस ब्रह्मांड में नहीं पाओगा तने मेरे जैसा सूधा तो। सही कहा। हाँ, बाकी बूझ के आनी पड़ेगी ताई ने, के खा के जाम्या था यो नमूना। दलिया। दलिया ही घोला था। हाँ, और बाकी एक बात बताऊं भाभी, तू ना मेरे ते 10 एक कोस परे को टप्या कर। कांडे ना लाग रे देवर मेरा। कांडे कोन कहंदा, खाऊंगा जब फेट लागे तो मैं सीधा अस्पताल में एडमिट पाऊंगा। हे राम, मेरे सिर ना होइए, मैं तो दूर को ही चल पड़ूंगी। हाँ, बस ये बोलना है कि ना बोलना, वो और बता दिए। हाँ, बोल ले, वा बात। बोलण ते भी दिक्कत हो जाता ना भाभी, वा दिक्कत कोन्या। कड़े घुमाई करे तू? मैं तो कित्ते कोन घुमाई करदी, आड़े जां थी ताई कहन। तू के देखण लाग रहा था, यो प्लाट लिया सै के? यो प्लाट लिया सै, मिस्त्री लगा थी, डोलकी में तो फोड़ गए, और आज वे छुट्टी मार गए। तन्ने तो इसे बंडा होंगे तेरे तो, खुद का तो तेरा ध्यान रहता कोन्या। ठीक है, तू ही बंडा री मारे। और ध्यान तो एक बात याद आई, तन्ने क्यों बदनामी करा रखी देवर सारे? बदनामी? के कर दिया भाभी मन्ने? तन्ने बात का भी ना बेरा? ले बोल, मन्ने के बेरा, मैं तो अपना काम ते काम राखूं सूं, खेत ते घर, घर ते खेत, और को शहर में चले जाऊं। नरेंद्र कोन्या? नरेंद्र? ए, ओ, नाम और भूल गई मैं तो। मैं बताऊंगा, रविंद्र का नाम लेंदी होगी तू। हाँ, हाँ, रविंद्र। हाँ, जानू सूं मैं। हाँ, तो वो अरिया चंपा कोन्या, न्यू कहे उसका, आमीन का उसका चक्कर चाल रहा है, बोला, सारा न्यू कहता फिर है वो। भाभी, एक बात बताऊं, यो सै भाठे बिड़ाऊ, अर यो मेरा कुआं धक्का कोन चढ़या सै। साबत गाम में डुंडी पिट रही भाई, यो भाठे बिड़ाऊ सै, इस तै बच के रहा करो। फिर बेरा कोन्या इसमें लोगां ने के ज्ञान आओ सै, के बात सै, उसका तो जाके बैठेंगे। अर सही बताऊं, कुत्ते न्यू भौंक्या करे, भौंकण दे, अपना के लेंगे। या बात तो ठीक है देवर, तू आदत तो खराब सै उसकी, उसकी उसका आग ला दी, उसकी उसका आग ला दी, फिर फायदा के है इन बातां में? न्यू तो बता दे, उसने के मिला है बदनामी करा के? यो फायदा सै भाई, उनके खोंड बाजे, उसने मजा आ जाए। सही कह, किसे का बस का देख, बस देख के राजी कोनी अगला। मेरे भी आज जुबान में बेरा ना के हो रहा सै। तो है ना, सुबह सुबह सौंफ खाया कर, गला साफ हो जाएगा। अच्छा, थोड़ा गुड़ खाया कर सांझ ने सोंदे। ठीक है, ले, तेरी तो माननी ही पड़ेगी। ना माने तो मेरा भाई की मान लिए। ले, भाई की तो तेरे तो पहला माननी पड़ेगी। घर बसाना सै, उजाड़ना कोन्या। एक बात बताऊं भाभी, पति के ने वैसे टाल दिया कर, लेकिन देवर का नहीं टालना चाहिए। हाय राम, तू के बात में जान दे सै। ठीक सै देवर जी, आपकी मानूंगी। जी ना लगावे, मैं तो नू चाहूँ हूँ, कोतर काके तो वो भाणो ने, तो जी का जा और लगा दे, ज्ञान सा है। याड़े पाणी मरे सै, अर तेरे ते बताई तो थी सै, फिर बता, इतने के बाद पक्की करी। हे राम, हथेली पे सरसों मरी ना होवै, टाइम लाग गया करै। 10 दिन पहले तो तेरे तै जिक्रा करया था। देख भाभी, एक काम कर, एक बार फेर से तेरी सोने की गुट्ठी करवा दूंगा, बिरड़ सी लदवा दूंगा आंगली के। गुट्ठी ने रहण दे, मेरे बराबर में खड़ी होण आली हो जाएगी। मन्ने के अच्छा कोन लागेगा? दोनों दुराणी जिठाणी पाणी ले आया करांगे। हाँ। इब एकली जाए जाऊं हूँ, खेत में कट्ठी जाया करांगे। मन्ने तो सहारा ए सै उसका। अच्छा, मैंने को था। बस पहले मेरी सुन ले, तू तेरी पाछे गा लिए, मैं फिर भूल जाऊंगी बात ने। बोल, बोल। उसका ध्यान कर लिए ना, इसे परथे होंगे तेरे, न्यू रंडा मर जाएगा उनके चक्करां में। चिंता ना करे, उसने फेट जाण दे, उसका गंडा मैं कर दूंगा आपे ही। हाँ, ठीक सै। मैं तो बल्कि ताई फेटी थी वो पूजा आली माँ, उनकै कह के आई थी, मखा ताई न्यू न्यू कहता फिरै सै। बोल्या कोई नी बेबे, देखांगे। अर तन्ने बेरा बहू तै तो वा चिड़ै सै, बहू तै भी सुणा दी होगी। बहू सूधी सै जमा, गऊ बरगी सै। बता। गऊ बरगी तो के सै देवर, नू है, नू गालां में बोलदी बतलांदी भूंडी लागै सै। इब देवर होता ना तो बात अलग थी, हैं? नुआर सिर पर तै साया उठ जा ना आदमी का, तो जगह जगह बदनाम कर दिया करै। भाभी, या तो ठीक कह तू, लुगाई के सिर पे आदमी का साया है, जद वो ए ना रहे तो झाड़ झाड़ बैरी हो जा लुगाई का। और के, इन्हें को खामखाई में नाम जुड़ जाएंगे, देर ना लागे। अरे तू तेरे आली बता, के कह था? मैं वो बातें भूल गया। अच्छा, बेरा था। के बेरा था भाभी? भूलेगा, मैं भूलूंगी जब तो मन्ने मेरी बात पहले पूरी कर दी। मैं न्यू कहूँ था, म्हारे किल्ले कटवा दे। देवर, मेरे बस की बात कोनी, एक महीने में खाट में तै उठी सूं मैं तो। ठीक सै भाभी, आपे दुखी होणा पड़ेगा। सरसम सरसम में कटवा दे, क्यों है तो मैं आपे कटवा लूंगा। ठीक सै, कटवा दूंगी। तू के मन्ने सांभ रहा है? थारा जोटा मैं मार आऊंगा। ठीक सै, इब जा आऊं ताई कन? जा आ, तेरी बाट देखदी होगी। मैं तो मिस्त्री तै फोन मिलाऊंगा, दिखा। थारे मिस्त्री ना पावैं टेम पे। ठीक सै, तैं टेम पे पा जे है ने। आग घाल राखी सै। भाभी राम राम। ओ, राम राम है। तेरी तीन चार है। मैं तो तेरे घरां जाऊं थी तन्ने बधाई देण ने। के बात भाभी, इतनी तड़ में क्यों रही? मन्ने तेरे ती के कह दिया? मन्ने तो राम राम में करी है। मेरे ती क्या बड़ा दे, जाड़ पे मारूं का बाहर आगे पड़े मकोड़ा सी। बेरा ना तेरे ते भाभी कोई आए बोले, उसे टाइम ते तो टाइट के आओ है। थम बोलो ना ना, तो ही फायदा सै। थम बोलोगे ना, तो किमे न किमे गम नहीं बोलोगे। नू बता भाभी, आज तै नू बता, मैं तेरे ती कदे कोई गलत बोल लिया हूँ और किमे तेरी इज्जत नहीं कर दिया तो बता, फिर भी तन्नू खाण ना आई जा मन्ने। रहण दे, रहण दे, थम मेरी इज्जत करो। अरे थम तो म्हारी इज्जत की डली डली खिंडाण हो रहे सो। किसी बात करे भाभी, तेरी इज्जत और म्हारी इज्जत कोई नहीं, नहीं। एक बात बता, तू लागत सै मेरा देवर, पर तू काम इसे करे सै, अक मेरा जी इसा करे तेरी छाती में टक्कर मारूं और जोड़ खुल जा तेरे। मैं इसे काम करूँ? किसी बात करे भाभी, मन्ने इसा के कर दिया? ओहो हो, तन्ने तो कोनी करया, पर तू घाट भी कोनी घालदा। मन्ने न्यू बता, वो छोरा के साड़ छोड़ रख्या है, रांड रूड़ी तो तेरे सै कोनी, और वो छोरा तेरे काबू का कोनी। किसी बात करे भाभी, छोरे ने के कर दिया? छोरा तो घर ते सिवा किते जांदा भी कोनी। हाँ, इतना सब पता ना ला लियो उसने। आग सै वो आग है। मन्ने न्यू बता, म्हारा छोरा मर गया था, किमे सहारा लाणा चाहिए था। अरे म्हारी ए बहू ऊपर डोरे कसै वो। किसी बात करे भाभी तैं भी, तेरी बहू और म्हारी बहू कोई अलग अलग? इतना मीठा ना बोले सीलू, मन्ने बेरा सै, अक थारा छोरा किसा सै, कितने पाणी में सै। क्यों, उसने कोई गाली दी है किसे ते? अरे सारा गाम कहण लाग रहा। के? अक म्हारी बहू गेला बतलावै सै थारा छोरा। भाभी, किसी बात करे, नू बता, अपना तो एक परिवार है। रहण दे। भाई मिल गई तो भाभी राम राम कर ली होगी ले। हाँ। उसमें बता के हो गया? हाँ, वो था के, राम राम क्यों करो, लठ लियाओ और मार के सिर फोड़ के और बहू ने भजा दे, तेरे तो छोरा का रिश्ता ना आवे, म्हारली बहू ने ले जा। भाभी, तू किसी बात करे है, तैं भी नू बता, अपनी इज्जत ना आप ही उड़ावांगे तो दूसरे तो अपना आप कहेंगे। बोचो भी कोनी तम, अक पर्दा गेर द्यां, तम तो उछालन पे जुट रहे सो। सरीकी देखे, फिर थारे तै तले तले। भाभी, मन्ने तो भाई तई भी कही थी ये बात, तै नू कह बोल्या वो, मैं तो है ना अपनी इज्जत समझू हूँ। और उस बहू के बारे में तो नू भी कही थी कि इसका किते न किते ब्याह करवा देंगे। मैं तो अपने छोरे का तो कोई मतलब ही कोनी। हाँ, रहण दे, रहण दे, मैं जाणू सूं, जिसा तू सै, इतना भीतर का काला, इतना ऊपर का काला। ठीक सै भाभी, तैं तो है ना कदे बात ऊपर आण कोनी दे आपकी। मन्ने तो न्यू लागे सै, छोरा है तो दूर, तू तेरी सगाई करणा हो रहा है, पट्ठे बढ़ाए चाले सै। तो इनमें तेरे के आग लगी? मेरा तो घर में आग लगा रखी तेरी औलाद ने। मैं तो तन्ने उलाहना देण जाती, शुक्र सै तू मिल गया। थारी देहली कोन झांकणी पड़ी मन्ने। मेरी बात सुन भाभी, पहली बात तो देख, म्हारा छोरा इसा सै कोनी, और जब वो बोल भी पड़्या होगा ना, तो मैं कह दूंगा, वो राह चालदी ना बोले भी कोनी गा। और बता। बात सुन ले, जे म्हारी बहू कानी लखा गया ना, तो टांगां ने काट ल्यूंगी। क्या खातर लखावैगा वो? वो तो जाणदी होगी ना, तो रास्ता बदल जाएगा। अर ना इतनी चौड़ी छाती सै ना, तो ले जाएगा अपणे घरां, बसा लेगा घर। जितरा म्हारा छोरा मर गया, इतरा थारे ने खा लेगी। भाभी, किसी बात करे तू? बहू के बारे में इसी बात करया करें के? बहू तो घर की मन्ने बेरा सै, वा किसी की मनहूस सै। बहू घर की लक्ष्मी हो है। हाँ, म्हारे तो लिछमण नाचण ला रहा है वो आई जिंदगी। और ये तो जो सै सब कर्मां के खेल हो हैं, जो आप ही नसीब में लिखा राखे हैं, उनने बता कौन मेटेगा? रहण दे ज्ञान के भंडार, या ज्ञान की पुड़िया तेरे छोरे ने दे, जो लोगां के कोले कोनी झांके, लोगां की बहुआं कानी कोनी देखे वो। भाभी, तेरे के लिखे माथा मारूं, ठीक सै, मैं भाई तै बात करूंगा। हाँ, तेरा माथा चीकणा सै। चीकणी के बात होती इसमें? म्हारे घरां ना बड़ जाइए सिल्लू, मैं उन्हें भेजूंगी तेरे भाई धोरे। ठीक सै, भेज दे। इब यो पंचायती बण के जागा, भाई तै बात करेगा। के जवाब सै इस धोरे? टिंगर छोड़ राख्या नाथ काढ़ के ने, हांडै धक्के खांदा बाड़ियां में, बिटोड़ियां में। न्यू कोनी कि मैं धंधा सिर लगा दे उसने। म्हारे लिए बहू पाई, कमी तो म्हारे लिए बहू की सै, क्यों करा उसके नैन मटक्का? क्यों छोड़ के चला गया तू मन्ने? ओहो, महारानी के चलत्तर देख, इब इसने फोटू ने लेके रोण बैठ जाड़े, जब तो खागी मेरे भाई ने, शर्म कोनी आंदी तने? पूजा, के बोलण लाग रही है तू? कम से कम शर्म कर ले, तेरा भाई लागै यो। मन्ने तो बेरा ए यो मेरा भाई लागै, बाहर जावे, ओड़ै आशिकी खिंडाण जावे, आड़ै बैठ के तू या फोटू ने देख के रोवे है। पूजा, इतने बुरे शब्द ना बोले तू, मेरे कालजा में लागे। रहण दे, काले माथा आली, पड़ी रह, मेरे हाथ लाण की कोई जरूरत कोनी तने। सारी हाण मेरे माँ के पाछे पड़ी रहोगी, आड़े मैं दिखदी, मेरे पाछे पड़गी। पूजा, माँ ने तो न्यू कह दे भी बुढ़ा दिमाग है, तू तो ठीक है नी, तू तो समझ ले मने, तू तो न्यू ना करे मेरे गेले। के समझ ले तने, शर्म आवे थोड़ी बहुत? बाहर जाऊं ने इतनी इतनी सुणन ने मिले, कदे मन्ने ना मेरे बापू की इज्जत के दाग लगाण की सोची भी कोनी, और तन्ने आज ये चलत्तर खिंडाणे आवे। पूजा, मन्ने किसा माड़ा काम कर दिया जो उसकी इज्जत उठ जे? मन्ने तो इसा कुछ कोनी करया। इसा काम भी कोनी करया तने? ना करया तो कर दे, और के करेगी? माँ, क्यों कर दियो मैं इसा काम? शर्म ना आंदी, आंख में आंख मिलाण दे। हैं? हाय, ए उमाला, ए ऊनी, डाकण। माँ, मैं डाकण कोनी, न्यू ना करया करो। कसर भी कोनी। अरे सांपण तू, ए सांपण। माँ। 100 सांप मरे होंगे जब या सांपण जामी होगी। के करण गई थी उसके? सिल्लू वाला के करण गई थी? हैं? और वो न्यू कह म्हारा छोरा तो इसा कोनी। के जवाब दूं उसने मैं? अक म्हारी बहू सै चेता जुगनी। या ए कोन डटदी, इसे का हाफड़े चाले जा है, इसने भावे लोग। पागल हो रही है के तू? हाथ लगा, हाथ लगा, हैं? जीते झगड़े ने देख। न्यू पंचावे। ये जो चाल के जा कोनी, हमने खा के लिकड़ेगी या। जमा इज्जत माटी में मिला दी म्हारी। अरे थारा काम में चली जा ना तू, और जा तू मर जा ना थारा घणा। अरे क्यों म्हारी छाती पे छड़ा झगड़ा रहा है? दाल दल रही म्हारी छाती पे तू। ओड़े तो इसके बापू की नाक कट जाएगी, जा ताड़े करे इसे काम है। म्हारी नाक काट के गोबर लगाओगी या तू? मैं कितना नाक काट दी माँ। अरे तेरी वजह से वो सिल्लू आज मेरे सामने बोल गया, ना उसकी क्या औकात मेरे सामने बोल जा। फिर माँ तू जवाब दे सकती, मन्ने के काला मुंह कर रखे है। अरे तन्ने रोक रखे ना भी ने, क्या जवाब दूं? जब ये तो ये ओड़ में आवे इतने इतने, नहीं मेरा कोनी आया कदे। जा जा बटोड़ा मत लावे, कदे रविंद्र गेले, कदे आमीन गेले। बस चुप हो जा। हमें चुप हो जाओ, हमें चुप हो जाओ, हमें चुप हो जाओ। खागी मेरे भाई ने। अरे मत खा ली, पिटे जाएगी, सीधे जाएगी, पड़ी रहेगी। वे स्वाद कोनी ना उड़े तेरा बाप के, चोगले मिलने लग रहे तने। अरे भीतर रोक दे, अरे कोई जो तू रोटी दे दे, अरे सारा काम कर दिया, ना हाथ तोड़ दे, तो दूसरा हाथ में दे दूंगी। ला माँ, यो फोन ले जा इसका। दे यो फोन। क्या किस किस बता दे फोन यहाँ पे। ये ले आज। चले। हे भगवान, कित जाऊं मैं? कित जाण जोगी भी कोनी। इतने मारे साबत दिन। जिसकी बेटी गेल न्यू हो जाए तो के न्यू ए करे के या? माँ, कुआड़ खोल दे। रोशनी ने या बात कही तो खूबे कही, छोरा इसा सै तो कोनी। बाकी वा बात सै, आजकल बालकां का भरोसा भी कोनी। कति नाक कटवाने काम कर दिए इसने तो। मैं खेत में गया बाबू, वो मिस्त्री ने ले एक हफ्ते बाहर का काम ले रखा है, वो करूंगा, पाछा लागूंगा थारले में। बता ली तू? हाँ। अरे, तन्ने शर्म आवे सै क्यों? सर, बाबू, के बात, मन्ने के कर दिया इसा? और इसते फालतू के करेगा? तन्ने गाम में नाक कटवा दी मेरी, हैं? गाम में नाक कटवा दी? हाँ। बाबू, मन्ने तो इसा किमे काम ना करया। ना, तन्ने बता, उस राहुल वाली बहू धोरै क्यों गया भाई? क्यों बोल्या तू उसते? बाबू, एक बात बता, राह में चालदा माणस हो, तो राम राम कोनी कर ले के? और राम राम कर ले तो कोई गलत काम कर दिया के मैंने ऐसा? तन्ने बेरा है, वा तेरी ताई के के कहेगी मन्ने, हैं? बाबू, मेरी ताई ने थारे ती के कहा, मन्ने ऐसा कोई काम ना करया जिसते थारी गाम में नाड़ नीची होवे। भाई, बेरा कोनी, वा तेरी ताई तो बहुत किमे कहेगी। अरे, एक बात बताऊं बेटा, उस घर में और इस घर में कोई फर्क कोनी। बाबू, मानू मैं, इस घर में उस घर में किमे फर्क ना है। फिर नू बता, जै राह चलदा माणस ने राम राम कर ले तो कोई पाप ना होंदा। मन्ने तो राम राम ए करी थी, और किसा के जुल्म कर दिया? बेटा, यो कलयुग सै, वो कहा करना है, बोले विधवा का तो बोझा बोझा बैरी हो। इब जो भगवान ने करनी थी ना, वा तो कर दी। इब उस बेचारी बहू के लिए अगर जो कोई बतला भी ले, कोई राम राम भी कर ले, तो भी जो सै दूसरे ने भूंडी लागे है। तो बेटा, मेरा यो कहना है, इस कलंक तै अच्छा जागत आंधी भी हो ना, तो अपना रास्ता बदल जाया कर, तो ठीक रहेगा। बाबू, थम कहो ना, थम तो रास्ता ही बदलो, मैं परली भीणी में चले जाया करूंगा। हाँ, ताकि कोई किमे कह ही ना सके। और आप ही होगे बेटा घर के, जै नू बता अपनी ये जै या बात उठेगी, तो फिर गाम राम तो छोड़ा ही कोनी का। बाबू, एक बात बताऊं, मेरी भाभी का जीना हराम कर रखा मेरी ताई ने। अरे वो पूजा, उसने। अरे मन्ने तेरे ताऊ तै कही थी, इस बहू का बेचारी का के दोष है, नू बता याणी सी उम्र, इब या कुकर जिंदगी काटेगी, इसका किते न किते कन्यादान कर दे। लेकिन वो नू कहे, ना मैं तो बेटी बना के रखूंगा। अरे बेटी तो बना के रखेगा मान ली, लेकिन कै एक साल वो मर जाएगा, पाछे कौन भाई उसका? एक बात बता, मेरा ताऊ तो बेटी बना के रख लेगा, और मेरी ताई रे, वा के बना के रखेगी उसने? तेरी ताई तो शुरू तै इसी सै, करया के जा। लेकिन मैं तो यही कहूँ बेटा, क्या करना, बुराई का मुंह काला हो गया। अपना है ना, बुराई तै जितना बचा जा ना, उतना ठीक सै। ठीक सै बाबू। हाँ, अरे एक काम करिए, उसने एक हफ्ते की कही ना मिस्त्री ने, हाँ। तो इतना अपना और जो भी सामान लेना है, वो सामान लेके गेर ले प्लाट में, ताकि मिस्त्री लागे अर फिर नू ना हो, अक सीमेंट कोनी री, रोड़ी कोनी। क्रेशर सीमेंट की कही थी उसने। वो मैं दुकान वाला घर आया था, बोला, "भाई, जरूरत पड़े ना फोन कर दिए, मैं आपे पहुंचा दूंगा, तन्ने आने की जरूरत ना पड़ेगी।" हाँ, तो फोन करके मंगवाए ले, हफ्ते की तो वो कहवे है, ठीक सै ना? अरे एक काम कर, जा रोटी खा ले। रोटी तो मैं खा लूंगा, यो तो हम खेत का चक्कर मार आइयो। खेत में जाऊंगा। हाँ, बस सरसों तो कढ़वा दी। अच्छा। मंडी में पहुंचाओगे, किस टाइम पहुंचाओगे, तो हमने बेरा ही। ठीक सै, वो मैं कह दूंगा। हाँ। अर लेबर लेनी है गेहूं खातर। तो ले आइए फिर। थम जाए ना, सुरता का लाग रही वा। चल, मैं खेत में जाऊंगा, जब सुरता कन जाए। हाँ, ठीक सै। ठीक सै, खाऊं रोटी मैं। ठीक सै। देख ले, छोरा के कहे और वा भाभी के कहती। इस भाभी ने सदाए जो सै उल्टे काम करे है, कदे भी किसे की बन के नहीं चाली है, सदा इसने पाड़ती वाड़े करे। मैं तो तन्ने कहूँ सूं, बहू ने घणी कड़िया बाची ना करे। देख ले भीतर चर चर बोलण लाग रही है, एक मिनट भी टाट में जी कोनी बड़ा वा बहू। के बोल रहा सै, तू भी गेल पड़ जाए उसके खामखा। जे भीतर तै आवाज आ गई ना, तो दोनों भाभी नणदाई चुटली बांध दूंगी, बता दी सै। तो कोई ऐसी हुई बोल पड़या कर, 24 घंटे लाल पड़ी ना रहा कर। मैं न्यू कहूँ सूं, मेरा पंडा कद छुटवावैगा इस महारानी तै। हे भगवान, करड़े काम हो गए भाई। वा के बांदरी सै, शेरनी सै, चिपट जाएगी, खा लेगी। वा बांदरी। अरे वा भी बालक सै, वा भी इस घर की बहू ए सै। वा बांदरी शेरनी हो ना, तो किसे खेल करणी ने दे द्या, ले जा अपन ने पिंजरा में रोक के बांध। इसने के करा, या तो गली में बदनामी ठुआ रखी सै, सारा बगड़ थू थू करे सै, पर तेरे कोनी समझ में आंदी। मेरे तो समझ में आ रही, तेरे कोनी हो रही। लुगाई होगी, लुगाई दुश्मन होगी तू। बता, काम धाम तो करना पड़ेगा। और भाई कोई बोल भी पड़या कर, के जुलम हो सै? स्याणा किसी बात करे है, मेरे वा बराबर लगा ली तमने। फिर भी स्याणी लुगाई सै तू, अपना सारा ढंग देख के करना चाहिए। मैं स्याणी गंडे तै बीज देऊं सूं, घणी स्याणी है। अर मन्ने तो बहू डेढ़ स्याणी लागे सै। ऊं तो इसी चप्पड़ चुंदी इसी बन जाएगी जमा मायूस। अक इसतै सूधी कोई भी कोनी। अर गाल में देखे उसके टोरे, उसके चर्चे, मैं न्यू कहूं धूमा उठ रहा सै। किसे का ना, दुनिया तो न्यू बड़बड़ा कर, दुनिया एक की दो लगा कर, किसे की ना मान्या कर। इस कान तै सुन ले, इस कान तै काढ दे, मतलब ठीक कहूँ सूं, अपना घर का मामला सही हो, दुनिया स्वाद ले सै। मैं भी अच्छे घर में जूत बाजै। मैं भी तमने ठीक कहूँ सूं। अक आदमी एक की दो तो कह दिया करे, पर जमा झूठी ना कहवे स्याणा, पर थारे समझ में ना आवे या बात। के कह दी झूठी, न्यू बता दे। अरे वो सिल्लू वाला टिंगर रोज बाड़िया में बतलावे, उसके गेले गोबर गेरण जातो, कूड़ा गेरण जातो, पाणी लेण जातो। फिर वो गलत होगी बेचारी उसके लिए। क्यों बतलावे? उसके सिर पर माणस कोनी है, म्हारे घर में माणस कोनी और क्यां खातर बतलावे? चल जा क्यों नहीं वो अपने घर ने? भाई, किमे काम हो जा, बोल ले, हैं? ये घुट घुट के मर जाएंगे। काम ने खेत बोवे सै वा उसका, और उस पर खाद बीज मंगवावे सै। अर इसा है वो सिल्लू वाला मुस्तंडा, न्यू बाट देखे जा है, अक कद खिन्नू का छोरा की बाहर लिकड़ेगी, कद मैं बटोड़ा में जाऊंगा बतलाण ने। ठीक सै, कर दूंगा तेरी छाती का बोझ हल्का, ठीक सै। कद? मैं मर जाऊंगी जद के? तेरा जीवंदे जी कर दूंगा, थोड़ा टाइम तो लागेगा। ये एकदम किसका धक्के मार दी उसका? मैं तो न्यू कहूं, स्टेशन तला घर सै सत्यानाशी, या मर जा ना कट बड़ गए, शांत बड़। मरना तो सब ने है, जिसकी आओगी न्यू जागा। किसे कारण कोई ना मरया करे स्याणी। इसकी कोनी आवे, या तो हमने मार के मरेगी, छोरा तो खागी, कै तो मन्ने खागी और कै हमने खागी। वो कुंडू बतावे सै, छोरा झज्जर सै। न्यू कह सै भाई, उसकी भी बहू मर रही सै, एक छोरी सै उसका, इसने घलवा दे। मान ले भाई, मैं तो के घलवा दूं, मैं तो भाई देख, उसके बापू तै बतलाऊंगा। उसके बाप ने कह दे, उनको ब्याह दे, हमारी छाती पे तो बोझ हलका हो जाएगा, वो खर्चा भी हम लगावांगे। तो बतला लूंगा, कुंडू न्यू लिया भाई, देख क्या है, दुख कोन्या, मत या है कौन था भाई, देखी मैं आया भी नहीं हूँ जी। मन्ने न्यू बता, इतने दिन हो गए छोरे ने मरे ने, कदे वो आगे चल जा सके? अरे दुख तो उसने भी सै, बीमार रह सै आदमी। दुख होता अपनी बेटी ने सो समझावे, सो छाती के लावे, पर ना, हमें पारे हाँ, तो आड़े अनाथ आश्रम खोल ले, पांच चार और लिया विधवा बहू। नू क्यों बोला सा, क्यों कसुण काढ़े से, मुंह मत जिसी आवे उसी बके। जड़ा कोई एक या विधवा सा भगवान ने कर दी, यो ए बोझ ना हल्का होंदा, नू कह से। तो इसने टपा दे क्यों नहीं? तो करना है रे, करवा दूंगा बात है, और करवा के दूंगा। और करी तो थी जी, तो मैं दवाई ले लूं, पाछा बात करूंगा। ये एक दो घंटा में कर लूंगा दिखा। वो भी गरीब आदमी से बेचारा, गरीब आदमी वो आप भूल जाएगा। तो वो कुंडू बतावे से ना, उठे ठीक से, इसने घाल देंगे उठे ठीक से। खुद का लग गई, हमारे दूसरा का लग गया बीच में। मन्ने भी बेरा जिंदगी कोनी काटा, जिंदगी बहुत बड़ी हो जाए से। अब रह लेगी, सह लेगी उठे। जिंदगी तो म्हारी कटनी मुश्किल हो रही से। ये तो दम ना हो तो गिर का हुआ। न्यू कह सब ले सूट पड़े हुए, के काम आओगे? आग लगा दे। कोई कह दे इसने या विधवा से। ये तो स्याणे देख पहलड़ी बात गई, ये तो स्याणे सारे इसे पैरा से लुगाई लुगुई, कौन है वो धोळे माणस चाले से, तन्ने के बेरा कौन है, क्यों किसे की रीस करा, सही है, पर हम देख क्यों खा कड़या। मने न्यू भी बेरा से, के गटमल गटमल माला फिरे, ये खोज सीधे आगे हो, हैं? के को बस रहने दे। कौन बेरा तेरी कहावत का के बोल रहा, कुकर के गटमल के मटमल, अरे मत या कहूँ सूं, तेरी आँखां दूर कर दी भाई ने। ठीक से, एक तो राजी से। ठीक से, मेरा पंडा छुड़वा दे। न्याल हो जा, म्हारे तो छोरी का रिश्ता भी ना होगा कोई, या विधवा दिखेगी घर में जी। हो जाएगा इसका भी काम, छोरी का भी धूमधाम तो ही डाल ब्याह कराएंगे। के धूमधाम तो करांगे? ठीक है। एक छोरा था, छोरी की गाड़ी का धक्का लाने, वो भी खाई राण नाम दे। यार के खागी, कोई किसे ना खांदा। ये परमात्मा के लेख से, जो ही धरती पाया सो जागा। दुख मेरे भी से, सैनी का दुख ना छोरा का। फिर के करूं, कड़ा मरूं मैं भी, हैं? आपे मार देगी, 12 एक महीने और रहेगी तो कड़ा मरण की जरूरत है कोनी। कितने कौन मारा? के बेरा कड़ा फांसी खा के मरना पड़ेगा। और वह उसकी माँ, जय भगवान की माँ सारली, नु कह थी कि काज में चालना है तो जाया होगी कि मुकाना उनका। मेरी कोनी हिम्मत काज में जाया तई। जाया और ये लुगाई पता ही है का काम हो से। क्या मेरे पे कोनी देखी जा रोंदी छोरा मरिया पाछे। और आ जाएगा चक्कर खाम खाए ठा के ले आऊंगी। मजा आया वहाँ तो। उल्टी लग गई न्यारी, तेल चढ़े मेरे तो गाड़िया का। वो भी तो अपना जा सै ना, दिक्कत या सै, ना न्यू कह देंगी भाई, मैं जा आऊंगा कि ना लखाओ कड़वी कड़वी। अपना वो बुढ़लिया जा सै, थम जा आइयो। न्यू कह, ठीक सै, मैं जा आऊंगा, किमे बात कोनी, तड़कै जाएंगे, और के करांगे तो। उनका भी बेचारा का न्यू ले भाई, एक छोरा विदेश में जा रहा है, मैं भाई कित्ते जा रहा हो, प्रोग्राम कर रखा तो ठीक सै भाई, हम तो को लाडुआं के भूखे ना, जा आवांगे। हाँ, लुगाई लुगाई चली जाएंगे, फिर न्यू कहेंगे, काज में लाडू खाण आई सै, मेरे पे कोनी हांडे जा। तन्ने तो सेधै भी सै तलोड़ी चीज, तू क्यों खा? ठीक सै, दूसरा कुर्ता पहर जाइए। यो तो मेरा यो भी हो गया, देखी पाटण हो रहा है, दूसरा देखूंगा, दूसरा। आगा अड़ंगा के के गेर के बनावै सै, सांस भी कोनी आवै, आफरा आया रहै सै। अरे मैं तो चटनी खा के राजी सूं, ना बाठा पर रगड़ो। हाँ, बनवा ले चटनी, तरकारी बना के देगी। चटनी बरगा स्वाद कोनी, लासिया की लास हो, चटनी हो ना, बढ़िया लागे सै रोटी ना। मेरे पे कोनी हांडे जा किसे का डोलू लिए, जित भी जाऊं उड़ै न्यू कहवैं सै, हाय, थारी बहू की थमनै नाथ काट रा थी, हाय, थारी बहू फलाणा छोरे धोरै खड़ी थी, हाय, थारी बहू फलाणी छोरी धोरै खड़ी थी। जाके देख एक दिन। भाई, इस गाम में, इस पान में, इन लुगाइयां नै यो ए काम सै के म्हारी ए बहू की रामायण रह गया आगे। जो खड़्या रहेगा उसका तो जिक्रा तो चलेगा छेड़ा। बड़े काम हो गए भाई। ठीक सै, आ जा, कढ़ी बना रखी सै, खा ले रोटी। के खा लूं मैं, जिसी भावगी डाली बात सुन के, करड़े काम हो गए। रोटी तो खाइएगी, का अन्न की बांधी काया सै। घाल दे, ले, ले, अब भावा खा लूंगा तू तेरा। आ जा। कै बजे चा के जाली। अरे गोसे खंडा है ना, इन डांगरां नै भी खून पी लिया। के हो रहा है? क्यों कलजा पाड़ै है? ए भाभी, राम राम। किसा कलजा पाड़ूं था? मेरी तो पैंट और पाट गई, अलझ गई उड़ै सूलां में। तो इसे सुथरे काम करे क्यों सै तू? हाँ। तो नून को भी तो आसका है, ओटड़े क्यों कूदै है? ना, वो धन सिंह अर उस आली बहू बैठे थे, मैं देख लेंगे, न्यू सोचेंगे प्रियंका भाभी के बटोड़ा में के लेने जा हो। देखण नै तू ब्याह की बतलावैगा, our new देख लेंगे जब जमा दाऊ मरवावैगा तू। ब्याह की तो बतला ना हूँ भाभी। तू किसके परथे करवावैगा? मैं तन्नै बेरा सै सारी बातां का। अच्छा, न्यू बता, वा चंपा नै कई दिन हो गए देखी, पाणी पूणी लेण भी ना आंदी, ना वो बटोड़ा में आंदी। क्यों बाट देखै, वा ना आवै। अर तेरी इसी तिसी होई है या सारी, वा कमरे में बंद कर दी। मेरी इसी तिसी? मेरी इसी तिसी क्या तो होगी? और किसकी होगी? न्यू गाळां में क्यों टोक्या करता उसनै? क्यों जीणा हराम करवा रख्या उसका तन्नै? समझ गया। मेरी राहुल की माँ तै बात हुई थी। अब मैं अमीन कर उसके बारे में बता दी थी। मैं तो उससे प्यार तै कही थी कि मान जा, मेरे तै ब्याह कर ले, हाँ भर ले, फेर ना मानी ना वा। मेरे तै इतनी नफरत तै बात करै, कोई हद नहीं। अर उस अमीन तै इतने प्यार तै बात करै। तू है ना, यो दूतापणा छोड़ दे, उसकी उसकै आग ला दी, उसकी उसकै आग ला दी। अमीन गेल्या कुछ ना है इसा। न्यू कहा है ना, प्यार, इश्क और जंग में है ना, सब कुछ जायज होया करै। इंसान किसी भी हद तक जा सकै है, अर यो सब मन्नै मेरे प्यार ताईं पाण खातर करया है। यो प्यार कोनी, ठीक सै नी, पागलपन है तेरा। अर यो प्यार का भूत दो दिन में उतर ज्यागा, कदे राजी होया फिरै है। अच्छा भाभी, इसका मतलब भाई तै ब्याह तै पहले तेरा भी किसे तै प्यार का चक्कर होगा फिर तो, जिबे तन्नै इतना ज्ञान सै। उल्टा चोर कोतवाल नै डाटै, मेरा तो कित्ते किम्मे ना था, ठीक सै नी? खुद की जिंदगी सुधार ले अर उसकी सुधर लेण दे। उसकी जिंदगी सुधरी पड़ी है, एक बार हाँ कर दो। तो इतना दम सै तो उनके घरां क्यों ना जाता तू रिश्ता लेकर? वा हाँ भरेगी जिबे तो जाऊंगा, न्यू धक्के तै किसके घरां बड़ जाऊं मैं? हाँ, तो इब भी जे वा हाँ भर ले ना, तो उनके घर के मंजूर ते ना है। हम अपने आप ब्याह करांगे अर बाहर रहवांगे, किते बाहर भाज जावांगे, हाँ। किसे नै बंधक भी ना लागण देवां, कित रहवां हम। गाम में जीण जोगा ना छोड़िए, ना तो उनके घरक्यां नै अर ना थारे घर आळ्यां नै। अच्छा। क्यों तन्नै मरणा कर राख्या चौगरदे? घर में तो उसकी भाभी पहले तै कहती थी, बस ये मेरा नाम ले दिया और मेरे नाम का ठप्पा लगा दिया कि मेरी वजह से सब किमे होया है। तो तू इसे काम क्यों करै जिसमें तेरा नाम आवै? खुद भी टिक के खा ले और उसनै भी खा लेण दे। नाम तो भाभी म्हारा आशिकां में आवै है। और देख, मैं भी उसनै दुखी कोनी देखणा चाहता, लेकिन बस उसके दिमाग में बेरा ना के फितूर बड़ रहा है। बेरा ना अमीन तै इतना प्यार क्यों करै है? जे उसतै प्यार नहीं होता ना, तो उसतै इतनी बतलांदी ए ना वा। अर देख, मन्नै छोड़ के वा किसे और धोरै जागी ना, मैं कतई बर्दाश्त नहीं कर पाऊंगा। तेरी रामलीला होगी पूरी। होगी। ये प्रवचन मन्नै ना सुणावै, ठीक सै ना? थमनै जो करणा है कर ल्यो। रात तै न्यू घेर में कूद के आ गया, अगां ना जाइए। आणा है नहीं बोलणा बतलाणा, सीधा रास्ता है। ओ भाभी, ठीक सै, इतनी जरूरत भी ना है मन्नै तेरी, ठीक सै ना? यो तो बस तू थोड़ी बहुत हंस बोले है, इस कारण आ गया। बेरा ना के समझण लागी तू इतनी देर में, आड़ै का ना कर, उड़ै ना, ना कर, के फंड सै तेरा यो? फंड मेरा के होता? हाँ। मेरे घेर में खड़्या होकर मन्नै न्यू कह तेरा के फंड सै। फंड तो थामने मचा राख्या सै, सारा गाम में थू थू करा राखी सै। क्यों म्हारा घर और उजाड़ो थारे चक्कर में, जा चल्या जा। चंपा की वजह ते तो रहना पड़ा है मन्ने, नहीं मैं तेरी शक्ल देख के भी राजी ना हूँ। ना तो मन्ने चंपा मिलदी और ना तू मिल, फायदा में रहेगा। तो भाभी, एक काम और कर दे छोटा मेरा, प्लीज। देख, मन्ने किमे कह दिया उसका तो सॉरी, वो तो तू मजाक करे ना, देख भाभी। इब के रह गया? तू देख, चंपा उनका घरां जावत सै, उसते एक बार न्यू जाके कह दिए कि तन्ने रविंद्र बहुत याद करा था, बस यो काम कर दे मेरा। बब्बा, ये दो हाथ जोड़वा ले, चले जा, मन्ने ना मरवा, बस लेण दे मेरा। जाऊं परंतु आऊं भी हाँ, इसे रास्ते जाना पड़ा है। हाँ, ये उल्टे काम करदा फिर ये। ठीक सै भाभी, न्यू कोई ना, एक बार काम धंधा देख ल्यूं घरे बस जा। हांडे गुलछर्रा में, किसी एक आधा का और उजड़वा होगा यो। भतेरे जुल्म सहन कर लिए, इब और ना होवे। रोज का कलेश तै अच्छा तो इस कलेश ने खत्म ही कर द्यूं। किते कुआ जोड़ कर रेल कै जाके तळै मर ज्यूं, उसे में भलाई है। कोई ना दिखदा, ये भी टेम सही है। भाई, यूं तो देख सारे आडे पड़ गए। बाबू। इन खातर तो मजदूरी लगाने पड़ेंगे। मशीन का तो आठवीं भी ना हुई। मशीन तो खड़े खड़े गेहूं उठाओगी। वही तो, आधे गेहूं का नुकसान हो जाएगा। फिर बाबू, हरे भी तो रह रहे हैं बे। हैं? करा के तो ये। करा के सै बाबू? वो किल्ला ठीक आ रहा है परला। तो उठे ने मशीन घुमवा देंगे, इसमें जो सै मजदूर लगवा दें, न्यू करा, आए आए काटी जाएंगे। हाँ, इतने गेल गेल आए जाएंगे। और, अरे, वो छोरी कौन है? देखी, रेल के लीकां के बीच में चलण लाग रही है। अरे बाबू, टाइम भी हो रहा है ट्रेन का आने का। बेटा, तू भाज, मेरे पर चाल्या कोन्या जा। जा, तावळा जा बेटा, तावळ कर। भाभी। भाभी, के है यो? छोड़ा। क्या करेगी? मरण दे मन्ने। फिर क्यों? हट जा। हाल निकल जा मेरे ते। तू के करूं मैं, न्यू तो बता दे। बोले, के करूं? मन्ने न्यू बता, मरण तो राह साफ हो जाएगा कि तेरा? हैं? जीना हराम हो रहा है मेरा। पहले साइड में, साइड में पहले। छूट जे मेरा, छोड़ दे मन्ने, जान दे। भाभी, मेरे को साइड में ले। अरे, कौन सै? राहुल की बहू। हाँ। हाँ बेटा, उरे लीकां पे के करे थी? मरण जा थी। आए, तन्ने म्हारे परिवार की कती इज्जत बेइज्जती का ख्याल कोनी बेटी। तो के करूं चाचा, न्यू तो बता दियो, जमा जीना हराम हो रहा है मेरा तो। घर तै बाहर निकलूं तो मुश्किल, घर में रहूं तो मुश्किल, इसतै अच्छा मरना ठीक है। मैं रोया था, मेरा मौसा ने भी, मैं इसका और किते रिश्ता देख दे। भाई यार, तेरी ताई जीण कोनी देती किसी ने भी। हाँ। भाभी। अच्छा। हाँ बेटी, न्यू लिकड़ के आ रहा है करता है। उरे या छोरे तै बतलाण आई सै। मन्ने तो इसने बताई रविंद्र ने। हाँ, ए, भाभी, छोरे तै बतलाण आई है। कि मैं शर्म कर ले इब तो। या तो उरे मरण आई थी, बचाई साहब उरे खेत में थे। अच्छा भाई। जिब मन्ने भेजा सी, म्हारे देख कौन सै या? जाके देखा दिया भाभी सै इसकी। सब झूठ बोलना रहे हैं, दिखावा हो। इस तै मिलण आई थी आपके यार तै। चुप हो जा नी, बकवास मारण लग रहा। तन्ने किमे शर्म आवे सै? तम अपने घर क्यां ने भिड़वाओ क्या आपस में? माँ। हैं? माँ। ना, तो कौन सा जन्म का बदला लेना रे भाई? शीलू, अच्छा। रुक जा, मन्ने पूछ लेण दे इसते। हाँ रे, साची बता दे बीबी, ये रोण लाग रही है, ये न्यू कह मरण आई है और तू न्यू कह मिलण आई है। माँ, तेरे साची बात बताऊं के यो आदमी बहुत दिन हो गया मेरे पीछे पड़ रहे है। इसकी दाल ना गली नी, तो इस काम इनका नाम लगा दिया इसने। अरे, अरे, माँ झूठ बोला है। अरे, अरे, ऐसा क्यों कोनी? नहीं, ये झूठ बोला है। हैं? ये झूठ बोला है। और मार इसका पंचर है। ये झूठ बोला है। हैं? अभी देख लिया, देख लिया होगा। हाँ रे, हैं? हाँ रे। घर पाड़, देख, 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 घर पाया के तन्ने। ना। अरे, मैं तो इस छोर बहू ने गैर समझे गई, इसने बेहूदी समझे गई। अरे, यार, पहले मैं बेघर हो रही सै। अरे भाभी, इसने के कहूँ, जब अपना सिक्का खोटा हो, सब तै बड़ी गुनाहगार तो तू सै, जो एक औरत होके औरत का दुख नहीं समझ सकी। शर्म आनी चाहिए इतना। सही कहो शीलू, मन्ने के बेरा, मन्ने तो जैबर भी मिला है ना, इस बहू खातर कड़वे बोल बोले हैं, अक थारी बहू फलाणी जगह खड़ी थी, सिल्लू आले गेले, धिकड़ी जगह खड़ी थी, सिल्लू आले गेले। अर वो रामधन आला कहण लाग रह्या, वो मोटा आला कहण लाग रह्या, वो फुलिया आला कहण लाग रह्या। कड़े गए वे तेरे सबूत? उस दिन तू न्यू कहता मैं ल्याऊं उन्हें बुला के। अरे भाभी, तेरे तई तो के कहूँ भाई खिन्नू, मैंने तेरे तई भी कही थी, अरे इस बेटी का कन्यादान कर दे, ठीक रहेगा, अपनी इज्जत बनी रहेगी। कन्यादान हो रहा है, न्यू कर, तू इसने खोटी नजर देख्या करदा ना, तू देख्या करदा ना, तू इसके ब्याह कर लेगा? कर लेगा के ब्याह? ना। ये देख ले। विधवा के लिए मैं क्यों ब्याह करूंगा? बांस क्यों नाटा सा है? बांस आला की है? बांस आला की? इनके जोर पड़ गया भाई तेरा। बांस आला कितना इसमें? हैं? अरे म्हारी बहू कौन अपनावैगा? तू तो दाग लगा के खड़ा हो जाए। हैं? कदे भी म्हारे बारणे का आगे दिख ना दे। और नहीं तो तेरा ऐसा इलाज करूंगा, तन्ने गाम में नहीं रहने दूंगा। सिल्लू, नू ना जाण दे इसने, तड़के और किसे की बहू तकेगा। थाने में फोन कर, इसने पुलिस में पकड़ावांगे। सही कहा है या बात। ठीक है चाचा। ना, ना, ले जाए पकड़ के इसने। तम तो बेरा है, मेरा घर कितना गरीब है, मेरे माँ बाप मर जाएंगे जिंदे जी। अच्छा, अच्छा, तेरी नीयत तो गरीब कोनी थी, तेरी नीयत तो रोज की नई नई बहू चाहिए। मैं तेरी बात तो आ जाएगी, विधवा है। अरे इसकी शर्म ना। और एक काम कर जी, तो राजा हो जैसे ही हो। हैं? राजा बढ़िया लगा। आप पेट्रोल लेंगे चौकी वाले, कितने मर्जी है चाहे। अरे भाभी, मैं तेरे से हाथ जोड़ के कहूँ, एक बात मान ले मेरी बस, तेरे भैया कोनी देखी जांदी, तेरे बस की कोनी। मैंने कहूँ, कल तक तो तू झूठे वो लगा करती, और आज मैं कहूँ, इसका ब्याह अपना अमीन गेल करते हैं। चाचा, बाबू। के बोलण लाग रहे हो? जब मेरा है ना, तो नाटेगा नहीं। ना चाचा, मन्ने कोनी कराणा ब्याह। बेटी, किसी बात करे तू? ना चाचा, तड़के ने के कहेंगे लोग? लोग के कहेंगे? राहुल भी मेरा था और अमीन भी मेरा, और तू म्हारी बेटी सै। भाई सिल्लू ठीक कह सै। और भाभी, आज घर की इज्जत घर में रह जाएगी। या बात मान ले, अपनी इज्जत अपने घर में रह जाएगी। और इसकी जिंदगी कट जाएगी। नहीं तो ठीक है, स्याणी मान ले, या बात है। लोग जीण नहीं देंगे। हैं? माँ, सिल्लू। ठीक कहवै चाचा, एक तो लोग रोज रोज कहेंगे, अर एक दिन कह के रह जाएंगे। चाचा तो ठीक कहवै बेटी, एक विधवा लुगाई ने कौन अपनावै था? आज यो भी नाट गया। कौन नाट गया? यो बेशरम आ रहा था, यो छोरा रविंदर। अपना है, मेरे कहे तै बाहर कोनी जा। ठीक सै भाई? ठीक सै बाबू, जो थम फैसला करोगे वो मन्ने मंजूर सै। थारा कह्या आज ताईं ना टाल्या, तो आज के टालूंगा। ठीक सै भाभी, चलो और मंदिर में इनका ब्याह करते हैं। चलो। म्हारा नाम का तो यो ही मंदिर सै। ठीक सै। इसने बचा के ल्याण वाला है। ठीक सै भाई। जिंदगी देने वाला यो है तो। आज तै या जिम्मेवारी तेरी सै। ठीक सै बाबू, मैं अपनी जिम्मेवारी तै परे ना हटूं। चलो। चलो।